नजरों में हर घड़ी रहते हैं जलवे आपके, नजरों में हर घड़ी। मस्ती का जाम आपने ऐसा पिला दिया, मस्ती का जाम आपने ऐसा पिला दिया। सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया। हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया, हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया। भूला हुआ था रास्ता, भटका हुआ था मैं, भूला हुआ था रास्ता, भटका हुआ था मैं। किस्मत ने मुझको आपके काबिल बना दिया, किस्मत ने मुझको आपके काबिल बना दिया। सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया। हरि बोल श्री राधे। जिस दिन से मुझको आपने अपना बना लिया, जिस दिन से मुझको आपने अपना बना लिया, दोनों जहां को दास ने सब कुछ भुला दिया, दोनों जहां को दास ने तब से भुला दिया। सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, सतगुरु तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया, हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया, हमको तुम्हारे प्यार ने इंसान बना दिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जयकारा, माँ शेरा वाले दा। बोलो सच्चे दरबार की जय। ओम। ओम। ओम श्री राधे। ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। आ मल्हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए गाएं। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मल्हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। सभी गाएं। जपां तेरे नाम नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। किया मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से। जय हो। जी पहला मनका गुरु नाम दा, सतगुरु रंग चढ़ाया। जी पहला मनका गुरु नाम दा, सतगुरु रंग चढ़ाया। जी दूजा मनका देवी देवते, जिन्हां दी सिर ते छाया। जी दूजा मनका देवी देवते, जिन्हां दी सिर ते छाया। तीजा मनका हरि नाम दा, जी तीजा मनका हरि नाम दा, जी तन मन चानन लाया, माला रट्टां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हरि बोल। हरि बोल। माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। ए माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। सांस सांस नल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। कि सांस सांस नल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। जिस माला ते नाम नहीं है, जिस माला ते नाम नहीं है, ते ओ माला किस कम दी, रट्टां तेरे नाम दी। आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। हरि बोल। सानू रब नूं मिला दे धन्नेआ, की तेरे विचों रब दिसदा। सानू रब नूं मिला दे धन्नेआ, की तेरे विचों रब दिसदा। तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह गया, तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह गया। ओ तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ ते साढ़े नी पलंग वेखदा। तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ ते साढ़े नी पलंग वेखदा। सानू रब नू मिला दे धन्नेआ, की तेरे विचों रब दिसदा। सानू रब नू मिला दे धन्नेआ, नी तेरे हरि बोल। रब दिसदा। हरि बोल। राधे। तेरी कक्खां दी कुल्ली दे विच बैह् गेआ, तेरी कक्खां दी कुल्ली दे विच बैह् गेआ। तेरी कक्खां दी कुल्ली दे विच बैह् गेआ, तेरी कक्खां दी कुल्ली दे विच बैह् गेआ। तेरी कक्खां दी कुल्ली दे विच बैह् गेआ ते साढ़े नी चौबारे वेखदा। तेरी कक्खां दी कुल्ली दे विच बैह् गेआ ते साढ़े नी चौबारे वेखदा। ओ सानू रब नू मिला दे धन्नेआ, की तेरे विचों रब दिसदा। सानू रब नू मिला दे धन्नेआ, की तेरे विचों रब दिसदा। श्री राधे। तेरा साग ते ढोडा खा गेआ, तेरा साग ते ढोडा खा गेआ। ओ तेरा साग ते ढोडा खा गेआ ते साढ़े नी परांठे वेखदा। तेरा साग ते ढोडा खा गेआ ते साढ़े नी परांठे वेखदा। ओ सानू रब नू मिला दे धन्नेआ, की तेरे विचों रब दिसदा। सानू रब नू मिला दे धन्नेआ, नी तेरे विचों रब दिसदा। हरि बोल। श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। ओम, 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 नारायण, नारायण, नारायण। ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरुमूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। ਨੀ ਮੈਂ ਵਾਰੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ, ਨੀ ਮੈਂ ਸਗਤੇ ਜਾਵਾਂ ਹਰੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। ਨੀ ਮੈਂ ਵਾਰੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ, ਨੀ ਮੈਂ ਸਗਤੇ ਜਾਵਾਂ ਹਰੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। ਨੀ ਮੈਂ ਵਾਰੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ, ਨੀ ਮੈਂ ਵਾਰੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। ਨੀ ਮੈਂ ਸਗਤੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ, ਨੀ ਮੈਂ ਸਦਕੇ ਜਾਵਾਂ ਹਰੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। ਲੋਕਾਂ ਦੇ ਠਾਕੁਰ ਬੜ ਬੜ ਸੋਹਣੇ, ਲੋਕਾਂ ਦੇ ਠਾਕੁਰ ਬੜ ਬੜ ਸੋਹਣੇ। ਲੋਕਾਂ ਦੇ ਠਾਕੁਰ ਬੜ ਬੜ ਸੋਹਣੇ, ਲੋਕਾਂ ਦੇ ਠਾਕੁਰ ਬੜ ਬੜ ਸੋਹਣੇ। ਓ ਧੰਨੇ ਦੀ ਪ੍ਰੀਤ ਪੱਤਰ ਧੰਨੇ ਦੀ, ਮੈਂ ਵਾਰੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। ਨੀ ਮੈਂ ਸਗਤੇ ਜਾਵਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। ਨੀ ਮੈਂ ਵਾਰੇ ਜਾਵਾਂ ਰਾਮ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮੰਨੇ। ਜੈ ਹੋ। हरि बोल। जय हो। पांदे, ठाकर रौंह्दे मैह्ल चवारे। लोकां दे ठाकुर रौंह्दे मैह्ल चवारे। ओए लोकां दे ठाकुर रौंह्दे मैह्ल चवारे। लोकां दे ठाकुर रौंह्दे मैह्ल चवारे। ओ तन्नै दी प्रीत पत्थर कन्नै नी मैं बारे जावां। राम दे नां दियां मन्ने नी मैं सगते जावां। हरि जी नां दियां मन्ने नी मैं वारे जावां। राम दे नां दियां जय हो। हरि बोल। सभी गाएं बड़े भाव से, हरि बोल। जय हो। केह् आखा दा लिखने आह्ला? अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ, एकादशी ऐ, बरूथनी एकादशी। साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे न कि एकादशी गी जेह्ड़ा कोई शुभ कर्म कीता जाए, ओह् 1000 गुणा ज्यादा फल दिंदा। क्योंकि एकादशी भगवान नारायण गी बहुत प्रिय है। सब व्रतों में एकादशी का व्रत मैं हूं, भगवान ने आख्या। दो चीजां भगवान गी अति प्रिय ने, इक एकादशी ते इक तुलसी। अज्ज ओह् एकादशी, कृष्ण पक्ष दी एकादशी। एकादशी दे बारे च दस्से दा ऐ कि बंदे गी कुतै ज्हारें मीलें पर दूर बी सत्संग लब्भे ते सुनी लैना। एकादशी गी जरूर सत्संग सुनना, नेईं लब्भे ते कोई गीता दा पाठ करी लैना, कोई रामायण दा पाठ करी लैना, जरूर करना। अज्ज ओह् एकादशी। एकादशी गी जेह्ड़ा बंदा नाम जपदा ऐ, ओह्दा बी 1000 गुणा ज्यादा फल मिलदा ऐ। ते एकादशी गी जेह्ड़ा दान करदा ऐ, ओह्दा बी फल 1000 गुणा बद्ध होई जंदा। गीता विच भगवान ने चार दिन रखे दे म्हीने च दान करना, जरूर करना। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् कदें अमीर नहीं हुंदा, ओह् गरीब रौंह्दा, ओह् दलिद्दर ही रौह्ग। फिर गरीब होइयै पाप करग, होर गरीब होग। फिर पाप करग, फिर ओह् नरका च चली जाग। भगवान ने आखे दा कि दान गीता विच, अर्जुन, म्हीने च चार दिन दान जरूर करना, जरूर। केह्ड़े-केह्ड़े दिन म्हीने च दान करना जरूरी? आपूं भुक्खे रेही लैना, लेकिन दान करना। एकादशी इक, द्वादशी दो, संगरांद त्रै, मस्सेआ 4। एह् च'ऊं दिनें कथा सुनो। भगवान गीता च आखा दे कि 4 दिन दान जरूर करना, जे सुखी होना जिंदगी दे विच, जिन्ना अपना लोक सुखी करना ते परलोक सुखी करना। हर बंदा चांह्दा ना कि सुख आवे। सुख आने दे मंत्र भगवान ने गीता विच दस्से, सुखी होने दे मंत्र। तां दस्से दा गीता बड़ा अच्छा ग्रंथ ऐ। कादसी गी दान जरूर करना। द्वादशी गी करना, मस्से आह्ले दिन करना ते सरगांदी करना। एह् 4 दिन भगवान ने म्हीने च दान करने दे रक्खे दे। इ'नें दिनें बिच मता फल होंदा। फिर सूरज ग्रैह्ण उप्पर दान जरूर करना, ग्रैह्ण लग्गे दा होऐ। मकर संक्रांति गी दान करना, एह् दिन ने दस्से दे भगवान। लेकिन फिर भगवान ने आखे दा कि दान कुसी करना, एह् बी दस्से दा। शास्त्र दी गल्ल मन्नियै कम्म करना, ओह् पाप बी पुन्न बनी जंदा। ते जे शास्त्र दे उल्ट चलो ते पुन्न बी पाप बनी जंदा। फिर भगवान ने आखे दा दान करना कुसी? देश, काल, पात्र, एह् त्रै चीजां दिक्खियै ते फिर दान करना। भगवान आखा दे, एह् गीता सना दा मैं तुसें। और अज्ज कादसी ऐ, अज्ज ते सत्संग दा महाराज जी फल गै बहुत ज्यादा। कादसी गी बंदे गी सत्संग लब्भे ते समझी लैना कोई सुन्ने दे रपेऽ लब्भी। अज्ज कुदरती बिच कादसी आई ऐ। भगवान ने आखेआ, देश, काल, पात्र, तिन्न चीजां दिक्खियै दान करना। समझ आई? देश आई समझ? देश, जगह दिक्खियै दान करना। देश होई गेआ जगह, काल होई गेआ समां, समां दिक्खियै दान करना। पात्र होई गेआ अग्गें जिसी दान करा दे। हून आई ना समझ? देश दा मतलब ऐ कि तीर्थ पर दान करने दा फल ज्यादा होंदा। घर विच दान करने दा फल 10 रपेऽ करगे ओ ते 10 गै लब्भने। उ'ऐ 10 रपेऽ दान तुसें गौशाला च कीते ते ओह् 10 100 बनी जाने। उ'ऐ 10 रपेऽ दान तुसें गंगा दे कनारे कीते ते ओह् 1000 बनी जाना। 1000 गुणा फल। उ'ऐ 10 रपेऽ दान तुसें शिवाले च कीते, 12 ज्योतिर्लिंग शिवाले, ओह् करोड़ गुणा फल होई गेआ, करोड़ गुणा। ते उ'ऐ दान सत्पात्र गी कीता ते ओह्दा अनंत फल, जेह्दा फल गै कोई अनंत। देश होई गेई जगह, तीर्थ उप्पर दान करने दा मता फल होंदा। शिवाले, 12 ज्योतिर्लिंग, उत्थे दान करने दा मता फल। गंगा दा किनारा, नर्मदा दा किनारा, शिप्रा दा किनारा, एह् होई गेआ देश। काल, काल समां, समां तुसें मी अग्गें दस्सी ओड़ेआ। कादसी, द्वादसी, सरगांद ते मस्सेआ। जेह्ड़ा तुस मस्सेआ गी दान करदे ओ, ओह् थुआड़े पितरें कोल जंदा। मस्सेआ आह्ला दान कुत्थै जंदा? पितरें कोल। कादसी दा दान जेह्ड़ा ओह् भगवान कृष्ण कोल जंदा। मी ते आखना, भागवत कथें कन्नै, सतवाहें कन्नै लोकें गी बड़ा ज्ञान होआ, कोई मन्ने चाहे नेईं मन्ने, बड़ा ज्यादा। अज्ज बी जिसलै हून गड्डी उप्परा उतरेआ ते दौनें मुख्तियारें मिगी 100-100 रपेआ दित्ता। मी आखेआ, "एह् ते कदें दिंदे निं हे, अज्ज की देआ दे?" मी तां चेता आई गेआ, महां, इं'दे कोलू ते कदें पैसा निकलेआ निं, अज्ज कि'यां निकली गेआ? कोई कथा सुनी दी होनी। उतरदे गै मी आखेआ, "भाई, तुसें केह् होई गेआ?" आखन लगे, "महाराज, कादसी निं ऐ।" दस्सो भाई। कोई सुनी दी होनी कथा, कथा सुनने कन्नै फायदा होंदा बंदे गी। दिक्खो, मस्सेआ आह्ला दान पितरें कोल जंदा, पितरें गी प्राप्त होंदा। जेह्ड़ा तुस मस्सेआ गी दान करदे, ओह्दे कन्नै थुआड़े पितर जेह्ड़े तृप्त होंदे। वैसे बी जिन्ने दिन बंदा एह् कथा सुनदा भागवत, इन्ने दिन ओह्दे पितर देवतें कन्नै बेहियै अमृत पींदे स्वर्ग दे विच, और दोनें दोनें हत्थें आशीर्वाद दिंदे। शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई सपुत्र सत्कर्म, अच्छा कर्म करा दे न, पितर नचदे, खुशियां मनांदे। ते जिस दिन पुत्र कोई भैड़ा कम्म करे, पितर ढामां मारी मारियै रोंदे। फिर कादसी आह्ला दान जेह्ड़ा, एह् भगवान कृष्ण गी पुजदा। कादसी आह्ला दान जेह्ड़ा कादसी करना, कुसी पुजदा? भगवान गी, डायरेक्ट भगवान गी। द्वादशी दा दान भगवान विष्णु गी पुजदा। जेह्ड़ा सरगांदी गी दान कीता जंदा, ओह् देवतें गी प्राप्त होंदा। तां भगवान ने आखे दा, पात्र, देश, काल, ते अग्गें तीसरा आई गेआ पात्र। पात्र, सुनो गीता भगवान केह् आखा दी, पात्र, पात्र दिक्खने एह् दान करना। अगर तुसें कुपात्र गी दान कीता, देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च, दोए नरका च। कन्नै दान देना, कन्नै नरका गी जाना। तां भगवान ने आखेआ, देश, काल, पात्र। पात्र होई गेआ जिसी दान देआ दे आं, साढ़े दित्ते दे दान दी ओह् शराब ते निं पिया दा ऐ। देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च। सुन लैओ। जिसी दान देआ दे आं, जिस पात्र गी दान देआ दे आं, ओह् पात्र जुआ ते निं खेलदा ऐ। अगर ओह् जुआ खेली गेआ थुआड़े दित्ते दे दान दा, देने आह्ला बी बंदा नरका च, लैने आह्ला बी नरका च। इस करियै भगवान आखदे, सुपात्र गी दान करना। सुपात्र, जित्थे तुसेंगी पता ऐ भी इत्थे दान दित्ते दा अच्छी जगह जा, भुक्खियां गवां, उ'नेंगी बंडा पाई ओड़ो, एह् सुपात्र दा दान। गवां भुक्खियां न, सटाले दियां चार पंडां मुल्लें लेइयै पाई ओड़ो, एह् दान अच्छा ऐ। इत्थै कोई धोखा नेईं। कुसा गरीब दे बच्चे भुक्खे मरा दे न, उं'दे शरीर उप्पर टल्ला नेईं। एह् निं कुसा शराब पीने आह्ले दी, उं'दी गारंटी निं ऐ, कुसा गरीब ऐ बेचारा, सुदामा आंह्गर लेखा भजन करदा ओह्, गरीबड़ा थोड़ा, ओह्दे लेई खाने दा प्रबंध करी ओड़ो, इसी सुपात्र आखदे। इत्थै दित्ते दा दान दा फल अनंत होंदा। गुरु नानक देव बाजरा राह्न जा दे। रस्ते दे विच इक औरत मिली, दो बच्चे भुक्खे रोआ दे, तड़फा दे बच्चे रोआ दे भुक्खे। ते साधु दे अंदर दया ते होंदी ऐ ना, जिस अंदर दया गै नेईं, ओह् मनुक्ख थोड़े ऐ, ओह् ते जानवर ऐ। गुरु नानक बाजरा राह्न जा दे, उन्न उस औरत गी पुच्छेआ, "देवी, तेरे बच्चे की रोआ दे?" आखन लगी, "महाराज, 3 दिन दे भुक्खे न, कपड़ा निं इं'दे शरीर उप्पर, भुक्खे न, तां रोआ दे।" गुरु नानक ने सोचेआ, इत्थै बाजरा राह्ना चाहिदा, एह् खेत अच्छा ऐ। गुरु नानक देव ने ओह् बाजरा बेचेआ जेह्ड़ा राह्ना हा, बेचियै उस औरत दे गरीब बच्चें गी भोजन कराया, उ'नेंगी टल्ला कपड़ा लोआया ते घरा गी चली गे। पिता ने पुच्छेआ, "सना, राही आया बाजरा?" आखदा, "राही आया, पर राहे दा नेईं, बेचियै ते गरीबें गी खलाई ओड़े दा।" परमात्मा पेआ, निरंकार पेआ, करतार पेआ, ओह् पिच्छू दा गुरु नानक दे खेतरा च बाजरा राही आया। उन्न गरीब दे पेट च पाया, परमात्मा ने ओह्दे खेतरा च राहेआ। इसी आखदे सुपात्र गी दान देना। जित्थै जरूरत ऐ, उत्थै दान करने दा करोड़ां गुणा फल जाई होई जंदा, जित्थै जरूरत ऐ। कुसा शराबी गी दान देगे ओ तुस, ओह् शराब पी ओड़ग, देने आह्ला बी नरका ही जा दा, लैने आह्ला बी नरका ही जा दा, दोए नरका ही जा दे। कथा सानू इ'यै सखांदी। नारायण। तो मैं सना दा हा, भगवान आखदे, मस्सेआ गी कीते दा दान पितरें गी पुजदा, कादसी गी कीते दा दान डायरेक्ट भगवान कृष्ण कोल पुजदा। कादसी भगवान दी, पर करना जरूर। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब रौंह्दा। धन्ना जट्ट हे ते जट्टें दे घर पैदा होया कलयुग दे विच। तुस नहीं सोचा करो कि कलयुगी बंदा खरे परमात्मा नहीं पाई सकदा। एकड़ी हिम्मत हारनी गै नहीं। मन के हारे हार है, मन के जीते जीत। हारना नहीं है। एह् जिंदियां मी गल्लां सना दा, इ'नें सारें गै कलयुग च रब्ब पाया। धन्ना जट्ट दा पिता एह् गल्ल आखा दा कि धन्नेआ, तू रोज सत्संग, रोज सत्संग, रोज सत्संग, ओह् कोई कम्म काज बी करा कर। संतें कोल बेही रौह्ना, संतें गी सब कुछ खलाई ओड़ना। होया कोई साला दा इक भंडारा करी ओड़ेआ, तेरा रोजा दा इ'यै पैसा होई गेआ। जिन्नी बंदे दे अंदर लोभ ऐ, इन्ना बंदा बंडदा। ते जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होवे, इन्ना बंदा कट्ठा करदा। ते जेह्ड़ा जोड़ी आ, ओह् सोड़ी आ, जेह्ड़ा देई आ, ओह् लेई। जेह्ड़ा तुस देगे, ओह् थुआड़े कन्नै जाना ऐ, जेह्ड़ा अंदर पेदा, ओह् इत्थै रेही जा। अपने लेई कुछ करना ऐ। खबरदार जे तू संतें गी घर बुलाए। पिता ने आखेआ, धन्ने दे पिता ने, खबरदार जे तू संतें गी घर बुलाए। होआ कोई साला दा इक भंडारा, रोज भंडारे। सारे लोकें कनक बीजी ओड़ी, कनक राही ओड़ी, तेरी पैली खेड़ी पेई दी। जा पैह्ले कनक राही आ। ते जे तू संतें गी घर बुलाया ते में तेरी बी बेइज्जती करनी आ, ते में बिच्चा गै संतें दी बेइज्जती बी करनी। तो महाराज जी, धन्ने गी पिता ने चार बोरियां बी लद्दी दित्ता रेह्ड़ी पर, जा राही आ। ते जिसलै धन्ना बी खेतरा च राह्न जा दा हा ते रस्ते बिच इक साधुएं दी जमात मिली। कोई 10-20 साधु अग्गें आवा दे हे। धन्ना बी लान जा दा। धन्ने ने जिसलै साधु दिक्खे ते मन खुश होई। बस जेह्दा मन साधु दिक्खियै खुश होंदा ना, समझ लैओ ओह्दी बांह् भगवान ने फड़ी लेई। जेह्दा साधुएं कन्नै प्रेम ऐ, ओह्दा रब्ब कन्नै प्रेम। धन्ना रेह्ड़ी परा उतरेआ, बाकफ हैनी ही साधु, खरे भगवान गै साधु बनी गेदा हा। धन्ने ने साष्टांग प्रणाम कीती रस्ते च उ'नें साधुएं गी, लम्मे पेइयै दंडवत प्रणाम कीती। संतें सोचेआ कोई संस्कारी बच्चा ऐ, अच्छे घरा दा बच्चा ऐ जेह्ड़ा प्रणाम करा दा। धन्ने ने पुच्छेआ साधुएं गी, "महाराज जी, तुस कुत्थूं आए ते कुत्थै जाना?" संतें आखेआ, "अस कांशी दा आवा दे आं ते अमरनाथ जा दे आं।" पैह्ले पैदल चलदे हे साधु। एह् जेह्ड़ियां तुस परमंडल दिक्खा दे ना, परानियां सरावां बनी दियां, जेह्ड़ियां ओह् ढट्ठियें दियां, टैली दियां बनी दियां, एह् साधुएं संतें लेई गै सरावां बनाई दियां हा राजें। परमंडल जंदे हो ना, दिक्खो कन्नै कन्नै किन्नियां सरावां न, टैलियें दियां बनी दियां। एह् साधु संतें लेई राजे महाराजे बनांदे हे। ते साधुएं दियां जमातां चलदियां हां ते साधु बौह्गन, जिदी बनाई दी सरां बिच साधु इक दिन टिकी गेआ, बस उस बंदे दा कल्याण होई गेआ। जेह्दे खूह कढाए दा बंदा, जेह्दा खूह कढाए दा बंदा, इक साधु पानी पी गेआ, गौ पानी पी गेई, बस उस बंदे दा कल्याण होई गेआ। जेह्दा बनाए दे तलाऽ विच गवां पानी पीन, जीव जंतु पानी पीन, कोई साधु संत पानी पीन, जिन्नियां बरखां बूंदां दियां पौंदियां न उस तलाऽ च, इन्ने हजार साल ओह् बंदा स्वर्ग रौंह्दा हा। तां लोक तलाऽ बनांदे हे, खूह् बनांदे हे, सरावां बनांदे हे। एह् पुन्न करने आह्लियां चीजां न। कुछ करो पुन्न, अपने भले लेई करियै जाओ। भले भले इस दुनिया च नेईं औना ऐ। जे अज्ज कुछ नेईं करियै गे ते दोबारा परमात्मा ने लिस्टा च नंबर गै निं पाना साढ़ा। ते जे अज्ज करियै जागे ना ते भले भले औगे दुनिया च साधु बनी। जि'यां राजा बलि ने पुन्न कीता, दान कीता ते ओह् धन्ना जट्ट बनियै आया कलयुग च। कल तुस सुनी ही नी राजे बलि दी कथा? उ'ऐ राजा बलि धन्ना जट्ट बनी गेआ। अस कांसी दा आए आं ते अमरनाथ जा दे आं। पर सुनेआ ऐ इस ग्रां दे बिच कोई धन्ना भगत रौंह्दा ऐ। सोचेआ अज्जा दा रात अस धन्ने कोल कट्टने आं, कन्नै ओह्दे कोल प्रसाद खाई लैन्ने आं। धन्ना आखन लगा, "महाराज जी, मियें आं धन्ना, मिगी एह् लोक धन्ना आखदे न।" आखन लगे, "बी खरा होआ तू यार रस्ते च मिली गेआ, नेईं ते सानू पुच्छने पौना हा। चल फिर अज्जा दा डंग तेरे कोल खाना असें।" ते पिता ने आखे दा, "खबरदार साधुएं गी बुलाया, तेरी बी बेइज्जती करंग ते साधुएं दी बी बेइज्जती करंग।" जिसलै संतें आखेआ, "अज्जा दा डंग तेरे कोल खाना," ते सोचन लगा, "संत सेवा कुसै कर्मे आह्ले गी लभदी ऐ।" धन्ने ने ओह् 4-20 बोरियां कनक बेचेआ ते संतें लेई लंगर लाई ओड़ेआ। धन्ना राजस्थान दा रौह्ने आह्ला। बीऽ बेचियै ते संतें लेई लंगर लाई ओड़ेआ। पिता गी कोई पता नहीं, मां गी कोई पता नहीं। संतें गी खलाई पलाई शैल, दक्षिणा दित्ती। संत आशीर्वाद देइयै गे चली। धन्ने ने सोचेआ, "हुन घर जांग ते पिता ने पुच्छना, कनक राही आया?" ते केह् जवाब देंग? धन्ना केह् करा दा? रेता दे तोड़े भरा दा ऐका चों, ते पूरे खेतरा दे विच रेत खलारी आया। राम राम आखियै, सीताराम, सीताराम, सीताराम करियै पूरे खेतरा च दपैह्री रेत खलारी ओड़ी। भई आंढी गुआंढी जिमींदार मेरे पिता गी सनान कि धन्ना बीऽ खलारा दा, खलाई ओड़े दा हा संतें गी। जिसलै रेत खलारियै ते घरै गी चली गेआ, जि'यां गुरु नानक ने बाजरा उ'नेंगी खलाई ओड़ेआ ते भगवान खेतरा च बाजरा राही आया, इ'यां धन्ने दी गल्ल ऐ। जिसलै घर गेआ, पिता ने पुच्छेआ, "सना, कनक बीजी आया, राही आया?" आखला, "पिता जी, राही आया।" ते राही दी कुत्थू, ओह् बेचियै साधुएं गी खलाई ओड़ी। नारायण। थोड़े दिन होए ते धन्ने दी कनका दा बुत्थ चढ़े दा। जि'नें पैह्ले कनक राही दी ही, उं'दी बिरली बिरली, ते धन्ने दी कनका दा बुत्थ चढ़े दा, जिन्न रेत खलारी खेतरा च। कैसी भक्ति करदे होगन, कैसा नाम जपदे होगन, किन्ना विश्वास होग भगवान उप्पर। और कलयुग दी गल्ल ऐ, आंढी गुआंढी जिमींदार धन्ने दे पिता कोल आए, आखन लगे, "चौधरी यार, तेरा मुड़ा जिमींदारी कुत्थों सिक्खी आया? असें पैह्ले कनक राही दी, साढ़ी तील तील, ते तेरे जागता ने बाद च राही ते ओह्दी कनका दा बुत्थ चढ़े दा। जां ते एह्दे हत्थें बिच लक्ष्मी रौंह्दी ऐ, जेह्ड़ी चीजा गी हत्थ लांदा उ'ऐ मालो माल होई जंदी।" नाम जपदा हा ना, नाम जपने आह्ला जिद्धर दिक्खे उत्थै गै मालो माल होई जंदा। ते धन्ना मुंडी ख'ल्ल सुट्टियै सोचा दा, "मजाक ना करा दे, मी ते रेत खलारी दी, कनक कुत्थुं होनी, गेआ गै निं खेतरा अ'ल्ल।" सोचा दे मजाक करा दे न। सवेरे पिता ने धन्ने गी आखेआ, "चल हां पुत्तर, दिक्खी आचै खेतरें अ'ल्ल।" जिसलै दोए प्यो पुत्तर खेतरा च गे ते कनका दा बुत्थ चढ़े दा, रेता दी कनक बनी गेई महाराज जी। धन्ने दे पिता ने पुच्छेआ, "ओ धन्नेआ, सच्च दस्स, कि'यै लेआ बीऽ खलारेआ ई? मड़ा, मी जिमींदारी करदे बुड्ढा होई गेआ, इ'यै लेई कदें मेरी समें च निं कनक होई, जेह्ड़ी तूं पैह्ली बारी गै इन्नी कनक। धन्ना आखा दा, "पिता जी, सच्च दस्सां?" आखला, "सच्च दस्स।" धन्ना आखला, "पिता जी, तुसें आखेआ हा ना, खबरदार संतें गी घर बुलाया, में तेरी बी बेइज्जती करङ ते संतें दी बी बेइज्जती करङ। ते पिता जी, जिसलै में कनक राह्न जा दा हा ते रस्ते च मिली गे संतें दी जमात। ते मी सोचेआ, संत बगैर सद्दे आए न, इ'यै लेआ मौका कैह्ली खजाना? पिता जी, में कनक बेचियै ते उ'नेंगी रुट्टी खलाई ओड़ी।" ते पुत्तर, फिर खेतरा च केह् राह्या? आखला, "पिता जी, में रेत खलारी।" ते बच्चू, रेता दी कनक कि'यां बनी? उन्न आखेआ, "पिता जी, गुरु महाराज आखदे हे, जेह्ड़ा बंदा संतें दे मूंहां च पांदा ना, ओह्दे कदें अन्न धन दे भंडार खाल्ली निं रौंह्दे। ते मी सोचेआ, गुरु महाराज दी गल्ल भला सच्ची होंदी ऐ जां झूठी होंदी ऐ? ते पिता जी, मी संतें दे मूंहां च पाया, परमात्मा ने मेरे खेतरा च राह्या, रेता दी कनक बनाई ओड़ी।" उस्सा दिन धन्ने दा पिता सेही करी गेआ कि मेरा पुत्तर कोई सधारण नेईं, एह् कोई रब्बी जोत ऐ। धन्ने दे पिता ने एह् गल्ल आखी, "बच्चू, ओकड़ी माला हून मिगी दे जेह्ड़ी तू जपना होन्ना, मेरा टैम ऐ जपने दा। ओकड़ी माला मिगी देई ओड़, ते अज्ज दे बाद च निं मी तुगी रोकदा। जिन्ने मर्जी भंडारे कर, ते जिन्नी मर्जी सत्संग कर, ते जिन्ने मर्जी संतें दी सेवा कर, मैं निं तुगी रोकङ। ओकड़ी माला मिगी देई ओड़।" धन्ने गी खु'ल्ल मिली गेई। जिसलै खु'ल्ल मिली गेई ना, धन्ना हा जिन्न भगवान गी पुच्छेआ हा, "प्रभु, निक्की जेही गौशाला बी है ही ते खेती बाड़ी बी है ही, ते रोज भगवान आई जंदा हा ते धन्ने ने पुच्छेआ, 'भगवान, इक कम्म तू करी ओड़ा कर ते इक मी करी ओड़ा करङ।' केह्ड़ा केह्ड़ा कम्म?" भगवान ने पुच्छेआ। उन्न आखेआ, "इक गौशाला, गवें दी सेवा, जां तू गवां चारी ओड़ा कर ते मी खेती बाड़ी करी लै करङ, ते जां प्रभु तू खेती बाड़ी करी ओड़ा कर ते मी गवां चारी लै करङ।" ते भगवान आखन लगे, "धन्नेआ, गवां चारने दा मिगी बड़ा सोह्ना तजर्बा ऐ। नंद बाबा दे घर मी 9 लक्ख गौ चारदा हा। एह् गवें दी सेवा दा कम्म तू मिगी सौंपी ओड़ ते खेती बाड़ी तू करी ओड़।" धन्ने दियां गौशाला कु'न दिखदा हा? भगवान। ते उस्सा समें जिसलै धन्ने गी खु'ल्ल मिली गेई ना, धन्ने ने बाह्र बोर्ड लाई ओड़ेआ, भाई, 24 घैंटे लंगर चला दा ऐ, जिन्ना बी साधु संत इद्धरें लंघे ते लंगर इत्थै खाइयै जा। खु'ल्ल मिली गेदी ही घरा। ओह् महाराज जी, जेह्ड़ी होनी कोई मासा कनक, ओह् साधुएं गी खलाई ओड़दा हा। धन्ने ने बीऽ बी निं बचाया, ओह् बी खलाई ओड़ेआ। अग्गें आई गेआ मुंजी लाने दा समां। जिसलै मुंजी लाने दा समां आई गेआ ते धन्ने कोल बीऽ है निं। लोक पनीरियां राहियै लाबां लान लगी पे ते धन्ने दी पैली खेड़ी पेई। मलंग ते है गै है ही। खेड़ी पेई दी ते लोक मजाक करा दे, आखा दे, "धन्ने दी पैली च घाऽ सूका दा ते लोक ला दे मुंजियां।" ते लोक आखा दे, "दिक्खने आं, बड्डा दानी बने दा, इस बारी कुत्थू भंडारे करदा ते कुत्थू खलांदा।" लोक दिक्खा दे हे तमाशा, इसी कोई बीऽ दुआरा निं देओ, दिक्खने आं कि'यां एह् भंडारे करदा। ते लोक मुंजियां लान लगी पे ते धन्ना कुल्ली दे अंदर बड़े दा ते राम राम जप्पा दा। दुनिया मारा दी ताने, भगवान कोलू रौह्न निं होया। भगवान ने सोचेआ, मेरे भगत बी ताने बज्जन लगी पे। भगवान उस्सै मौके साधु बनियै आई गे, संत बनियै आए ते धन्ने दी कुल्ली दे बाहर कीर्तन करन लगी पे। केह् कीर्तन करन लगी पे? गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। मुरली मनोहर नंद लाला। जिसलै भगवान धन्ने दी कुल्ली दे बाहर संखियां फड़ी दियां कीर्तन करा दे, बड़ी सुरीली आवाज। धन्ना बाहर हैनी निकलदा, क्योंकि बीऽ गै हैनी बेचारे कोल, ते पता दुहार कुसै ने देना निं, कुल्ली दे अंदर गै रौंह्दा हा। लोक गल्लां लांदे ते सोचदा दुनिया गल्लां लांदी, अंदर खरा। जिसलै कीर्तन होया ना कुल्ली दे बाहर, धन्ना दौड़दा बाहर निकलेआ। ते कौन आई ऐ इन्नी सुरीली आवाज? अग्गें दिक्खेआ ते भगवान साधु बने दे। धन्ना फटोफट बाहर आया, साधुआ गी फड़ियै अंदर लेई गेआ, पर अंदर है कक्ख निं खाने वास्तै, क्योंकि बीऽ बी मुक्की गेदा हा। साधु रूपी भगवान ने पुच्छेआ, "ओ धन्नेआ, लोक मुंजी ला दे ते तूं अंदर बड़े दा, तेरी पैली खेड़ी पेदी, घाऽ सुनका दा।" धन्ना आखा दा, "महाराज, मेरे कोल बीऽ हैनी ही ते दुहार मिगी कोई दिंदा निं, ते में आखेआ, चलो, राम राम जपी लैने आं। खरा सगों कु'न स्यापे करदा र'वै, पानी लाए, बन्ने बन्ने, पनीरियां राहे, मुंजियां लाए, राम राम जपने आं।" भगवान ने आखेआ, "धन्नेआ, हून मुंजी लाने दा ते टैम हैनी ऐ।" भगवान ने झोले बिच्चों इक बड्डा कद्दू कड्ढेआ, बड्डा कद्दू जेह्ड़ा पक्के दा। भगवान ने आखेआ, "धन्नेआ, हून मुंजी लाने दा ते समां निं, कदूं पनीरी लागा ते कदूं मुंजी लागा? लोक ला दे न, एह् लै कद्दू भन्न ते पूरे खेतरा च कद्दुआं दे बीऽ खलारी आ। बायां बी नेईं।" धन्ना आखा दा, "महाराज जी, तुस बी मजाक करा दे, लोक ते मजाक करदे, तुस बी करा दे।" आखला, "जा, कद्दुआं दे बीऽ खलारी आयां।" आखन लगा, "महाराज जी, भंडारे कुत्थूं करंग?" उन्नै आखेआ, "तूं खलारी आयां, ते जिसलै कद्दू पक्का करग ना, लोकें कोलू चोरी घर आनियै भन्ना करेआं।" भगवान गी पता हा, बेचारे दा मन करदा भंडारे करने गी, मन करदा साधुएं दियां धामां करने गी, ते बेचारे दे पल्ले कक्ख निं। चलो, एह्दी गरीबी गै कट्टी ओड़चै, एह्दे घरा खंड भंडारा लाई ओड़चै। महाराज जी, उस्सै समें संत कद्दू देइयै चली गेआ। ओह् संत निं ही, कृष्ण भगवान हे। ते धन्ने ने सोचेआ, गुरु महाराज थोड़े झूठ मारदे। धन्ने ने कद्दू भन्नेआ ते पूरे खेतरा च बीऽ सुट्टी आया। पैली बी नेईं बाही, लोक मजाक करा दे, सदाई होई गेआ। इन्न कद्दू खाने न गै। जिसलै सुट्टी आया ते इक इक बेल कनाल कनाल खेतरा च फैली गेई। लगे एड्डे एड्डे कद्दू पौन। जेह्ड़ा कद्दू पकदा, धन्ना घर लेंदा, भन्नदा, ओह्दे बिच्चों हीरे जवाहरात निकलदे। भगवान ने आखे दा, चोरी भन्नेआ, कुसै दे सामने निं भन्नेआ। ओह्दे चों हीरे निकले। कद्दुआं दे बिच्चों जेह्ड़े बीऽ ही, ओह् हीरे बनी गे। हीरें दी फसल भगवान ने दो बारी लाई। कलयुग च धन्ने दे घर आई ते द्वापर युग च नंद बाबा दे घर आई। द्वापर युग च नंद बाबा दे घर। आखदे, जेह्ड़ा कद्दू भन्नना, ओह्दे चों हीरे। महाराज जी, धन्ने ने पैह्ले ते उ'नें पैसें दा सोह्ना इक मंदर बनाया। अज्ज बी मंदर ऐ एह्, जेह्ड़ा धन्ने दा बनाए दा मंदर ऐ राजस्थान दे बिच। धन्ने ने सोह्ना भगवान कृष्ण दा इक मंदर बनाया द्वारकाधीश दा। फिर इक बनाई लंगर हाल, अन्न क्षेत्र खोह्ली ओड़ेआ। अग्गें ते सिर्फ साधुएं गी धाम आखदा हा। धन्ना बनी गेआ सेठ, रातों रात सेठ, जेह्दे कद्दुआं चों हीरे निकलन, ओह् सेठ बनी गेआ। भगवान महाराज जी उन्नै लक्खें हत्थें कन्नै देना, बंदे ने द'ऊं हत्थें कन्नै देना, उन्नै लक्खें हत्थें कन्नै देना। रातों रात बंदे गी अमीर करी ओड़दा। धन्ने ने बाह्र बोर्ड स्हालेआ ओकड़ा ते दूआ लाई ओड़ेआ। ते अग्गें सिर्फ संत रुट्टी खंदे हे। अज्ज दे बाद च आले दुआले जिन्ने ग्रां हैन, कम्म अपने घरें करो ते लंगर जेह्ड़ा ओह् धन्ने दे घर आनियै खाओ। अग्गें सिर्फ संतें दा भंडारा होंदा, हुन संतें दा निं रेहा, हुन सारी जनता दा भंडारा खु'ल्ली। परमात्मा दिंदा ऐ संतें गी, पर संत बंडदे होई बी कंजूसपुना निं करदे। जिन्ना बंदा रब्ब दे दित्ती दी चीज मती बंडग, इन्ना ओह् मती दिंदा ओह्। और जिन्ना बंदा घोटी घोटियै रखग, इन्ना ओह् बी हत्थ घोटी लैंदा। सच्च मी आखां, दित्ते दा ते सारें गी रब्ब ने ऐ, कुसी निं रब्ब ने दित्ते, सारें गी रब्ब। जद हत्थ गै रब्ब ने दित्ते दे न, शरीर गै रब्ब ने दित्ते दा ऐ, इ'नें हत्थें कन्नै कमाया, इस दमाग कन्नै कमाया, दमाग बी रब्ब ने दित्ते दा, ते फिर रब्ब दी दित्ती दी चीज कंजूस कैह्ली बनना? धन्ने ने अन्न क्षेत्र खोह्ली ओड़ेआ। आले दुआले पिंडें गी आखी ओड़ेआ, "भई रुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् धन्ने दे घर खानी, कम्म अपने घर करो।" जद कोल ऐ ते फिर कंजूसपुना कैह्दा? चलो नेईं होवे ते भाई ओह् ते गल्ल जायज ऐ, ते जे होऐ ते फिर कैह्ली हत्थ घोटना? महाराज जी, धन्ना बनी गेआ सेठ, जै जैकार होई गेई सारे इलाके च। अग्गें सिर्फ धन्ने गी जट्ट आखदे हे, फिर लोक चौधरी साहब आखन लगी पे। तुस दिक्खी लैओ, जेह्ड़ा कोई गरीब जेहा बंदा होग, उसी लोक आखदे, "आ जट्टा।" ते जे कोई बंदा थोह्ड़ा सौखा होई जा, ते लोक आखदे, "आओ चौधरी साहब, आओ चौधरी साहब।" धन्ना होई गेआ चौधरी साहब। चौधरी साहब, चौधरी साहब, धन्ने दे लंगर चला दे, दुनिया खाई खाई जा दी, धन्ने दी जै जैकार करा दी। महाराज जी, धन्ने गी दुनिया सेठ आखन लगी पेई। आखदे नी कोई धन्ने जैसा, मी सेठ थोड़े आं जेह्ड़ा रोज लंगर लां। धन्ने दे घर हे जित्थै रोज लंगर चलदे। केईं मेरे जे नठिल्ले साधु उत्थै पुट्ठे पेदे रौंह्दे, लंगर चला दा। जि'यां पिच्छे जेही गिरधारी नाथ हे ना, जिसलै सुआंखे महंत, ते बड़े साधु रौंह्दे हे सुआंखे, सारे कमरे भरोचे दे होने। हून में इक दिन गेआ ते कोई बी साधु है निं उत्थै, उ'ऐ दो त्रै गै रेही गे। में भोलेनाथ गी पुच्छेआ, महां, "महाराज, साधु कुत्थै गे?" आखा, इक दिन मी आखेआ, "एह् ते रामी पुट्ठे पे दे, करदे कक्ख निं, सूटे पींदे रौंह्दे ते खंदे रौंह्दे।" इक दिन मी आखेआ, "साधु गै कम्म करङन ते साधु गै खाङन।" जिसलै साधुएं गी मी लेना इक दो दिन कम्म करन, सारे नट्ठी। आखा, "खलासी होई।" में आखेआ, "कम्म बी करो ते खाओ बी।" ते महाराज जी, कम्म करने आह्ले बिरले होंदे। साधु होंदा गै मेहनती ऐ। तो में सना दा हा, उस्सा समें धन्ने गी दुनिया सेठ जी, सेठ जी बोलन लगी पेई। इक दिन पंडित त्रिलोचन आया, जेह्ड़ा गोरख कुल परोह्त, जिन्न धन्ने गी बट्टा दित्ते दा, ठाकर दित्ते दा। पंडित त्रिलोचन आया, उन्न आखेआ, "सना।" धन्ने ने दिक्खेआ गुरु जी आए, धन्ना दौड़दा आया ते गुरु दे पैरें डिग्गी पेआ। जिसलै ओह् बट्टा देई गेआ हा, उसलै धन्ना गरीबड़ा हा, अज्ज धन्ना बनी गेदा सेठ। पर धन्ने दा सुभाऽ उ'ऐ लेआ, धन्ना बदले दा नेईं। जि'नें लोकें उप्पर भगवान दी कृपा होंदी ना, ओह् जित्थै मर्जी पुज्जी जान, ओह् बदलदे हैन। एह् भगवान दी कृपा दी नशानी होंदी। इसी भगवान दी कृपा। ते जिंदे उप्पर भगवान दी कृपा नेईं होंदी, चार पैसे आई जान, उंदियां नजरां फटी जंदियां। धन्ना उ'ऐ लेआ जि'यै लेआ पैह्ले, हत्थ जोड़ी जोड़ी सारें गी। ते दिंदा बी ताइयें रब्ब ऐ भाई। रब्ब ते दिंदा गै उसी ऐ जेह्ड़ा बंदा नीमां रवै। जेह्ड़ा बंदा सड़ियां फौड़ां मारने आह्ला होऐ, उसी कु'न देआ दा? पंडित त्रिलोचन गी पैरें हत्थ लाया, धन्ने ने प्रणाम कीती ते पंडित त्रिलोचन गी बठाया। पंडित त्रिलोचन आखन लगे, "धन्नेआ यार, जिसलै पैह्ली बारी में आया हा ते तेरी कुल्ली ही, अज्ज एड्डे एड्डे मैह्ल बनी गे, एड्डे सोह्ना मंदर ठाकर द्वारा बनी गेआ, एड्डी सोह्ना अन्न क्षेत्र खु'ल्ली गेआ, एह् कुत्थूं?" धन्ना आखन लगा, "गुरु जी, जां थुआड़ा आशीर्वाद ते जां जेह्ड़ा तुस ठौकर देई गे हे, ओह्दा आशीर्वाद। जां थुआड़ी कृपा ते जां थुआड़े दित्ते दे ठौकरें दी कृपा।" पंडित लोचन सोचा दा, जे मेरे दित्ते दी मेरी कृपा होंदी ते मेरे दित्ते दे ठौकरें दी कृपा होंदी, ते मेरी ते अदूं बी धोती फट्टी दी ही ते अज्ज बी फट्टी दी। मी ओकड़ी कृपा अपने उप्पर की नहीं करदा? पंडित त्रिलोचन आखन लगा, "धन्नेआ, कुत्थै ओह् ठौकर जेह्ड़ा मी तुगी दित्ता हा ते देई गेदा हा बट्टा?" धन्ना आखन लगा, "गुरु जी, इस मौके ते ओह् गवां चारन गेदा ऐ जंगलें च, पर ओह् सामी औना उन्न।" पंडित लोचन आखन लगा, "सदाई देनी होई गेदा ऐ, मी बट्टा देई गेदा, ओह् कुत्थै गवां चारा दा? मी ते पत्थर देई गेआ हा इसी।" आखन लगा, "धन्नेआ, केह् आखा ना?" "गुरु जी, ओह् गवां चारन गेदा, सामी आना उन्न।" तां मी गा दा हा ना, लोकां दे ठाकर रोंदे मैह्ल चवारे, लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल चवारे। ओ धन्ने दे मोड़ दाई ओए बन्ने नी मैं बारे जावां। राम जी नां दियां मन्ने नी मैं सगते जावां। हरि जी नां दियां मन्ने नी मैं वारे जावां। राम जी नां दियां मन्ने। लोकां दे ठाकर दे दुद्ध मलाइयां, लोकां दे ठाकुर पींदे दुद्ध मलाइयां। ओ धन्ने दे चूप दाई ओए गन्ने नी मैं बारे जावां। हरि जी नां दियां मन्ने नी मैं सगते जावां। राम जी नां दियां मन्ने। हरि बोल, जय कृष्ण, हरि बोल। पंडित त्रिलोचन पुच्छा दा, धन्नेआ, एह् मंदर ठाकर द्वारा कि'यां बनेआ? एड्डा बड्डा अन्न क्षेत्र कि'यां बनेआ जित्थै ज्हारां दुनिया रुट्टी खा दी? आखन लगा, गुरु जी, एह् उस्सै ठौगर ने बनाया जेह्ड़ा तुस देई गेदे। पंडित त्रिलोचन गी शक पेई गेआ। पंडित त्रिलोचन आखन लगा, दस्स, ओह् कुत्थै ऐ ठाकर? आखन लगा, गवां चारा दा। आखन लगा, मिगी फिर हुने दर्शन करा। धन्ना आखन लगा, चलो फिर जे हुने दर्शन करने। जंगलें च लेई गेआ धन्ना, जित्थै गौ चराई जगह छोड़ी दी ही। पैह्ले लोक गवें दे चरने लेई जगह छोड़दे हे, दान करदे। जिसलै धन्ना जंगल च लेई गेआ पंडित त्रिलोचन गी, धन्ना आखा दा, गुरु जी, ओह् दिक्खो भगवान गवां चारा दा। पंडित त्रिलोचन आखा दा, धन्नेआ, मिगी हैनी ओह् लब्भा दा ऐ। धन्ना आखा दा, महाराज, ओह् सामने दिक्खो। आखन लगा, मिगी निं लब्भा दा। धन्ने ने आखेआ, भगवान, एह् मेरा गुरु ऐ, इन्नै गै मिगी जाच दस्सी ही थुआड़ी पूजा करने दी। प्रभु, इसी दर्शन देओ। आकाशवाणी होई, भगवान बोले, धन्नेआ, एह् निं मेरे दर्शन करी सकदा। की? मेरे दर्शन करी सकदा कोई अक्खें आह्ला बंदा, ते मेरे दर्शन ओह् करी सकदा जेह्दे अंदर कपट नेईं होऐ। मोहे कपट छल छिदर न भावै। धन्नेआ, एह् की निं दर्शन करी सकदा? इन्नै तेरे कन्नै कपट कीता। इन्नै असली ठाकर निं तुगी दित्ते, इन्नै नदी दा बट्टा तुगी दित्ता हा। ते दूसरा, धन्नेआ, तू बट्टा निं समझेआ, तू भगवान समझियै सारी दिन मेरे कोल बेही रौंह्दा हा ते मेरे कन्नै गल्लां करदा हा। तू मिगी भगवान समझदा हा। इन्न पंडित त्रिलोचन ने सवेरे धूप धखाना ते फिर करे पंजमें दिन आनी बड़े, क्योंकि मिगी भगवान निं समझदा ऐ। इस करियै दर्शन निं करी सकदा। पंडित त्रिलोचन ने आकाशवाणी सुनी ते धन्ना कुसा कन्नै गल्लां करा दा ऐ, सच्चें भगवान ऐ। पंडित त्रिलोचन रोया, बड़ा रोया। की रोया? आखन लगा, धन्नेआ, मी बुड्ढा होई गेआ पूजा करदे करदे, पर मिगी भगवान निं मिलेआ, क्योंकि मिगी पूजा करने दी चज्ज निं आई। धन्नेआ, तू खरा जेह्ड़ा थोड़ी जेही उमरी च गै भगवान पाई गेआ। ओह् केह्ड़ी पूजा तू करदा हा, मिगी बी दस्स। ते उस्सा समें धन्ने ने आखेआ, प्रभु, तुसें दर्शन देने पौने, क्योंकि चलो कुछ बी ऐ, जाच ते मिगी इन्न गै दस्सी ना, गुरु ऐ मेरा, तुसें दर्शन देने पौने। भगवान ने आखेआ, धन्नेआ, जे तू जरूरी इसी दर्शन कराने, ते तू फिर एह्दी गोदी दे बिच बौह्। जिसलै तेरे शरीर कन्नै एह्दा शरीर टच होग ना, एह्दा बी त्रीया नेत्र खु'ल्ली जाग। धन्ना उसलै अपने गुरु दी गोदी च बैठा। ओह् जिसलै गुरु रोया ना, प्रायश्चित होया, ओह्दा बी अंदर खु'ल्ली। सामने गुरु बी दर्शन करा दा ते चेला बी दर्शन करा दा। उसलै पंडित त्रिलोचन ने आखेआ, केह् करना? मी जेह्ड़ी पूजा करदा हा, मी सिर्फ ओकड़ी पूजा करदा हा गुजारे वास्तै, पर मी भगवान, तुगी भगवान कदें नेईं समझेआ। मी ते तुगी इ'यां समझदा हा भी चल मेरा गुजारा होआ दा, तनखाह वास्तै। तनखाह वास्तै भगवान दी पूजा नेईं करनी, भगवान दी पूजा करनी प्रेम वास्तै। प्रेम कन्नै भगवान मिलदा ऐ। अस भगवान गी बिजनेस बनाई लैने, तां भगवान दूर होई जंदे। पंडित त्रिलोचन ने आखेआ, "प्रभु, इक गल्ल दस्सो, तुस बैकुंठ च रौंह्दे, वृंदावन रौंह्दे, इन्ना इन्ना सैल तुसेंगी भोग लगदा, इन्ने इन्ने सैल तुसेंगी संभाली संभाली लोक रखदे, धन्ने च एह्कड़ी केह्ड़ी खूबी ऐ जेह्दे तुस गन्ने चूपा दे ओ, जेह्दियां तुस गवां चारा दे ओ, जेह्दे कोल तुस इक मिंट बी परे निं हटदे?" भगवान ने आखेआ, "मिगी ना बैकुंठ पसंद ऐ ते ना वृंदावन पसंद ऐ। मिगी पसंद ऐ जित्थै कोई मेरा भोला भाला भगत ऐ। मी भगत कन्नै खेलने गी मेरा मन करदा ऐ। मेरा बी मन करदा अपने भगतें दे कोल बवां, अपने भगतें दे दर्शन करां। धन्ना मेरा इन्ना भोला भगत ऐ, इन्ना भोला भाला ऐ, इन्ना चिर होई गेआ मिगी एह्दे कोल औंदे।" होर कोई बंदा होंदा ते सोचदा, "भगवान ऐ, बड़ा कुछ मंगी लैं, इन्नै अज्ज धोड़ी मेरे कोलू मंगेआ गै कक्ख निं।" इन्ना बी पता इसी भगवान ऐ, कक्ख निं मंगदा एह्। मंगने दी इसी जाच गै निं। इ'यै आखी ओड़दा, कदें गवां चारी ओड़ेआं, कदें आखदा खेत दिक्खी ओड़ेआं। आखा दा किन्ना भोला ऐ, इ'यै ले भगतें कोलू मेरा जाने गी दिल गै निं करदा। मेरा बी मन करदा भगतें दे कोल बेही रवां, भगतें दे कन्नै खेलां, भगतें दे कन्नै गल्लां बातां करां, पर जे कोई भगत होवे ते तां। धन्ने जैसा भगत बड़ा घट्ट ऐ। एह्दा बी साग ढोडा बी खाई ओड़ना, नेईं ते वृंदावन बिच लोक मिगी काजुएं दियां खीरां खलांदे न, नेईं खंदा में। पेड़े खलांदे न, नेईं खंदा में। केईं किस्में दे भोग लांदे न, में नेईं खंदा, पर धन्ने दे में गन्ने बी चूपी ओड़ना, धन्ने दा में ढोडा बी खाई ओड़ना। कैली? कि बेचारा प्रेमी ऐ। प्रेमी, भगवान ने प्रेम कन्नै मिलदा। राम ही केवल प्रेम प्यारा, जा नहीं ले कोई जाननहारा। भगवान दा बी मन करदा कोई प्रेमी बंदा जेह्ड़ा मिले ते मी ओह्दे कोल बौहियै गप्पां मारां। पर अज्ज दुनिया चलाक होई गेई सारी, हर बंदा चलाक होई गेआ, स्यार होई गेआ। पर भगवान दे घर ना चलाकी चलदी ते ना स्यारी चलदी। भगवान दे घर चलदा भोलापन, सिद्धापन। महाराज, 7 दिन धन्ना भुक्खा रेहा हा। आखदा, "भगवान, तू खागा ते मी खानी।" ते धन्ने दे कन्नै भगवान खेलदा हा, धन्ने ने बोलो शंकर भगवान की जय। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे। हरि बोल। गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय। इक दिन नंद बाबा ने एकादशी दा व्रत रक्खे दा। अज्ज बी एकादशी ऐ ना। कृष्ण दे पिता नंद बाबा ने एकादशी रक्खी। भगवान दा पिता बी एकादशी दा व्रत करदा। नारायण। ते बरत जेह्ड़ा हा, दूए दिन सवेला पुआरना हा, क्योंकि कादसी थोड़ा चिर हे, सवेरे द्वादसी लग्गी जानी। जेह्ड़ा कादसी दा बरत रक्खे दा, द्वादसी गी नेईं पुआरो, फिर 15 दिन भुक्खे रौह्ने पौंदे। दोबारा कादसी आवे ते फिर उसी द्वादसी गी पुआरने पौंदे। नंद बाबा ने दिक्खेआ कि दुआई थोड़ा चिर ऐ, ते मी सवेला सवेला उट्ठङ ते बरत पुआरी लैङ। नंद बाबा कृष्ण दे पिता, दिक्खो कैसे पुत्र हन कृष्ण। इक बारी नंद बाबा ने कृष्ण गी आखेआ, "कन्हैया, मैं बुड्ढा होई गेआ, हुन मैं तीरथ नहीं करी सकदा, क्योंकि वृद्ध शरीर होई गेआ, पर मेरा मन करा दा तीरथ करने गी।" कृष्ण किये ले पुत्तर हन? आखला, बाबा, जे में तीर्थ गै सारे वृंदावन सद्दी लैं, इत्थै गै नुहाली ओड़ां सारे तीर्थ। पुत्तर उ'ऐ होंदा जेह्ड़ा बुड्ढे मां-प्यो दी इच्छाएं गी पूरी करे। उन्न सारे तीर्थ करी ले, सारी तपस्या करी लेई, सारे व्रत करी ले, जिन्न बुड्ढे मां-प्यो दी इच्छा पूरी करी लेई। एह् बड़ी बड्डी तपस्या। ते शास्त्र आखदे, जिस पुत्तरा दी खातर मां-प्यो दुखी होन जां मां-प्यो दे अक्खियें चों अत्थरू बगन, उस पुत्तरा दे पुन्न खत्म होई जंदे, ओह् नरक आई जंदा। ऐसा कर्म निं करना कि बुड्ढे मां-प्यो न साढ़ी खातर रोन। जिस दिन उं'दा अत्थरू बगी जा, थुआड़े कीते दे सारे पुन्न खत्म। जि'यां इत्थै पैसे चलदे, अग्गें पुन्न चलदे। इत्थै पैसे निं होन ते बंदा किन्ना दुखी होंदा। जिसलै तुसें दुनिया छोड़ियै जाना, उत्थै पैसे हैनी चलने, उत्थै थुआड़े पुन्न गै पैसे बनी जाने। इस करियै पुन्न कट्ठे करा करो। अग्गूं दा कराया पुन्न। केह् हाल होंदा जे इत्थै पैसे निं होवे, ध्याड़ी लंघदी? इ'यां गै जे अग्गें थुआड़े पुन्न निं होङन ते अग्गें बुरे दुखी होगे अस। निक्के निक्के पुन्न कट्ठे करदे रहो। कृष्ण भगवान ने दिक्खेआ, मेरे माता पिता वृद्ध होई गे न, चली निं सकदे, दूर निं जाई सकदे। भगवान ने तीर्थ गै वृंदावन सद्दी ले सारे। अपने माता पिता गी उत्थै नुहालेआ। इसी आखदे मां प्यो दी सेवा। महाभारत च लिखे दा, जेह्ड़ा मां दी सेवा करदा, उसी धरती दे सुख सारे मिलदे। जेह्ड़ा पिता दी सेवा करदा, उसी जेह्ड़े स्वर्ग च सुख मिलने न, ओह् धरती पर लब्भी जंदे। जिन्न बी नारायण। जिन्न बी अपने माता पिता दी सेवा कीती दी ना, उस बंदे गी चैक करेओ, ओह् बंदा सुखी हो पक्का। और जेह्ड़ा माता पिता दी सेवा कोलू किसके दा होग, ओह् बंदा गांधी नगर रेहियै बी दुखी होग। एह् बी चैक कर लै, करेओ इसी चैक भला। पक्की गल्ल ऐ। मैं सना दा हा, कर्मे आह्ला बच्चा होंदा जिस बच्चे गी अपने मां प्यो दी सेवा लग्गे, समझी लैना ओह्दी लैटरी लग्गी, जेह्दे बिच मां प्यो रौह्न, ओह्दी लैटरी लग्गी। ते ओह् बंदा, एह् निं कि पैसा बड़ा होग, मता पैसा होवे ते सुख नेईं होवे ते उस पैसे गी केह् करना? लेकिन ओह् सुखी होग थोड़े पैसे बिच, थोड़े पैसे बिच बी ओह् सुखी बंदा होग। एह् भगवान ने आखेआ। ते जेह्ड़ा सेवा करियै अपने गुरु गी खुश करी लै, महाभारत च लिखे दा, ओह्दे लेई परमात्मा दे घरा दे दरवाजे खु'ल्ली जंदे। सच्च में आखां, एह् महाभारत दी गल्ल ऐ। एह् भीष्म पितामह युधिष्ठिर गी सना दे। बड़ियां स्यानियां गल्लां न। भगवान दियां गल्लां निं परानियां होनियां, एह् नमियां गै रौंह्दियां। साढ़े बजुर्ग जेह्ड़े हे, ओह् बी इ'यै कथां सुनी सुनियै चली गे। कथां उ'ऐ लेइयां रेहियां, सुनने आह्ले चली गे, सनाने आह्ले चली गे। कथां उ'ऐ भगवान। लेकिन एह् ऐ, कथा मिलदी पुन्न कन्नै। नंद बाबा ने कादसी दा व्रत रक्खे दा हा, अज्ज कादसी ऐ। ते सवेरे दुआ जेह्ड़ी ओह् थोह्ड़ा चिर, हून दुआई गी बर्त पुआरना होंदा। जे दुआई गी बर्त निं पुआरो ते फिर 15 दिन कादसी ताड़ी बलगने पौंदे। स्याने बंदे कोल बौह्ना, स्याने बंदे कोल जिसलै बौह्गे ना, जेह्ड़े मचोर बंदे होङन, जेह्ड़े अनुभवी बंदे होङन, जिंदी सोच स्यानी होग, जिंदी सोच स्यानी होवे, ओह् स्याना होंदा। उमरी कन्नै बंदा स्याना निं होंदा, सोच जिदी स्यानी होंदी, ओह् स्याना। स्याने बंदे कोल बौह्ने कन्नै लोक बनदा ते परलोक बनदा। मड़ीके कोल बौह्गे ओ तुस, तुस बी इ'यां मड़ीके बनी जागे। बाबे बुड्ढे गी गुरु ग्रंथ दे विच बाबे बुड्ढे ने छे गुरुएं दी सेवा कीती। छे गुरु बाबे बुड्ढे दी नजरें दे विच गद्दी पर बैठे दे, लेकिन ओह् सेवादार हे। उसी बुड्ढा की आखदे हे? कोई बुड्ढा थोड़े। 8 साल दा हा बाबा बुड्ढा जिसलै गुरु नानक दी शरण च आया। गुरु नानक ने ओह्दा नां बुड्ढा रक्खेआ। इक बारी गुरु नानक, बाला ते मर्दाना बाबे बुड्ढे दे नग्गर चली गे। उल्ले बाबे बुड्ढे दी उम्र 8 साल। ते गुरु नानक देव गे बाले मर्दाने कन्नै। इ'यां गल्लां चलियां, कोई साधु आए दा, कोई साधु आए दा। सारे लोक साधु दे दर्शन करन गे, गुरु नानक दे दर्शन करन गे ते कोई फकीर आए। बाबा बुड्ढा बी अपने पिता कन्नै गेआ गुरु नानक दे दर्शन करन। करने चाहिदे साधु दे दर्शन। अक्खां मिली दियां गै साधुएं दे दर्शनें लेई। 8 साल दा बाबा बुड्ढा गुरु नानक गी एह् गल्ल आखा दा, "गुरु जी, कोई सत्संग सनाओ।" गुरु नानक ने आखेआ, "बच्चू, तेरी सत्संग सुनने दी उम्र थोड़े ऐ, अजें तू 8 सालें दा, अजें तेरी खेलने कूदने दी उम्र ऐ, पढ़ने लिखने दी उम्र ऐ।" बाबा बुड्ढा आखन लगा, "गुरु जी, गारंटी ऐ कि बंदे ने बुड्ढे होंदे धोड़ी इत्थै रौह्ना?" बड़ियां स्यानियां गल्लां कीतियां बाबे बुड्ढे ने। केह् पता अज्ज साह् है ना, कल खरे नेईं रौह्ने। केह् पता होंदा, कोई गारंटी? साह् ते गिनती दे ना, गिनती दे साह् न, जिस दिन पूरे होने, इक साह् कुसै ने फालतू निं लैन देना। ना कोई पैसे कन्नै लब्भना, अरबें खरबें रपेऽ दा बी निं इक साह् लभदा, जेह्ड़ा अस इ'यां बेकार गुआ दे आं। बाबा बुड्ढा आखन लगा, "गुरु जी, गिनती दे साह् न, कोई गारंटी ऐ कि में बुड्ढे होंदे धोड़ी रौह्ना? तुस आखा दे ओ, एह् उम्र थुआढ़ी सत्संग सुनने दी ऐ।" उसलै गुरु नानक देव ने आखेआ, "है तू बच्चा, गल्लां तू बुड्ढे आह्लियां करना। जा, अज्ज दे बाद च तेरा नां बाबा बुड्ढा होग।" गुरु दा लड़ फड़ेआ, ऐसा लड़ फड़ेआ बाबे बुड्ढे ने, घर निं गेआ, गुरु कन्नै रेहा। इक गुरु कन्नै निं, छे गुरु उन्न अपने हत्थें गद्दी पर बठाए। सेवादार गै रेहा गुरु घरा दा, ईमानदार सेवादार। अज्ज बाबे बुड्ढे दा नां सब तों अग्गें आंदा गुरु ग्रंथ च। ओह्दे नांऽ दे गुरुद्वारे बने। मजा बड़ा, संतें दी सेवा विच मजा बड़ा जे बंदा मन लाई लै। बस बाबा बुड्ढा गुरु नानक दा होई। गुरु नानक ने ओह्दा नां बुड्ढा रक्खेआ। मतलब उ'नें लोकें दा संग करना जिंदी सोच स्यानी। जेह्ड़े स्यानी सोच आह्ले लोक जिसलै उंदा संग करगे, अस स्याने होई जागे। जे कुछ जिंदगी दे विच कमाना, क्योंकि जिंदगी बड़ी कीमती ऐ, इत्थै रौह्ना नहीं, बड़े बड़े चली गे। मैं पैह्ले पैह्ले कथा करदा हा, पैह्ले लोक कथा करने आह्ले कोलू पैह्ले गै लोक आई जंदे, पंडाल भरोची जंदे, ज्हारें दे स्हाबा लोक आई जंदे। अजकल लोक दिखदे रौंह्दे, शास्त्री इन्ने बजे औंदा, असें केह् करना जाइयै? मैं तुसेंगी बलगदा रौह्ना, तुस मिगी बलगदे रौंह्दे, बज्जी जंदे 3। कि'यां कम्म चलदा? पर पैह्ले एह् नहीं हुंदा, पैह्ले शौक हुंदा। शौक गी गै श्रद्धा आखदे। कथा सुनने आह्ले लोक होन ते सनाने आह्ले गी कोई थकावट नहीं होंदी, ते जे सुनने आह्ले नहीं होन ते सनाने आह्ला बी टैम कढदा ते तुरदा होंदा। उसले कथा विच मेरी च रोज पंज बुड्ढे औंदे हे, पग्गां बन्नी, तुरले कड्ढे दे होने कथा च। इक सुहागपुरा दा मनिया, मरोलें दा मीर सिंह, निक्की कूला दा दयाराम ते बिशन लंबड़, जनक मास्टर। जनक मास्टर ते रेहा गै मेरे कन्नै, उ'न्न ते घर गै छोड़ी ओड़े। 6 म्हीने घर गै निं गेआ। 6 म्हीने घर गै निं गेआ। जित्थै मी रौह्ना, बस ख'ल्ल आसन लाई लैना। हालांकि मिगी पढ़ाए दा, मेरा गुरु। मी केईं बारी आखना, महा, "महाराज, मिगी तुसें पढ़ाए दा, तुस मेरे गुरु ओ।" आखन लगा, "नेईं, जनक मास्टर गुरु ग्रंथ गी पूरा जानदा।" राती फिर सत्संग करदे। 6 म्हीने मास्टर जनक मेरे कन्नै गै रेहा, घर निं। पैह्ले आखदा हा, "एह् मेरे कोल पढ़े दा, एह्दा केह् सत्संग सुनना?" पर जिसलै मरोले सतवाह् बैठा, 2003 दी गल्ल ऐ, 4, इक्को सत्संग सुनेआ, फिर घर गै निं गेआ, फिर कन्नै रेहा। उसलै शाम चौधरी सरपैंच होंदा हा चक्रोई, ते उ'न्न सतवाह् कराया। खैर, उ'न्न सतवाह् कराना हा एमएलए बनने वास्तै, ते मास्टर होर मेरे कन्नै होंदे हे। घरा औने आह्ले दा गड्डी लेइयै आना, गड्डी लेइयै छोड़ना। ते राती मौके मास्टर होरें मी दिक्खना, गुरु ग्रंथ जबानी सनाई ओड़दे। महा, "महाराज जी, इन्ना ग्रंथ तुसें कि'यां आंदा?" आखदा, "में पाठ करदा।" मरोलें आह्ला मास्टर बिशन लंबड़, मीर सिंह, निक्की कूला दे साढ़े दयाराम जी, एह् पग्गें आह्ले होंदे, इंदियां पग्गां गै बक्खरियां होंदियां। सुहागपुरा दे मनिया। केईं बारी बी शटाला बड्ढा दा होना ते मेरे कोल खेतरा च आई जाना, गप्पां मार। शटाला बड्ढना में केईं बारी सत्संग करियै शटाला बड्ढने पौंदा हा। ते खेतरा बिच मेरे कन्नै शटाला बड्ढन लगी पौना ते गप्पां लानियां। उसलै फोन हैनी ना होंदे, लोक चलाक हैनी, सिद्धे सादे, साफ गल्ल। मतलब प्रेम करदे हे संतें। जिसलै साढ़े निक्की कूला दे दया राम जी बमार होए ना, बेचारे खट्टा पर पेई गेदे हे काफी चिर, लास्ट मौके ओह् खट्टा कन्नै लग्गी गे हे। मिगी स्पैशल बुलाया उ'नें घर, अजें बी मिगी चेता ऐ। स्पैशल बुलाया कि शास्त्री होरें आखेओ मिगी मिली जाए। इद्धर जेही कमरा हा। जिसलै में मिलन आया ते बड़े रोए। उसलै बमार हे लास्ट मौके, रोए बेचारे, अक्खियें चों अत्थरू बगे, एड्डे एड्डे मुट्टे अत्थरू। महा, महाराज की रोआ दे? मिगी अजें बी गल्ल उं'दी चेता ऐ। उ'नें आखेआ, शास्त्री, जिसलै शरीर हे उसलै बेह्ल निं लग्गी, अज्ज सत्संग सुनने गी मन करदा, अज्ज शरीर निं रेहा। पर एह् ऐ कि दर्शन देई जागा। स्पैशल में दर्शन देन आया, सनेहा भेजेआ। मास्टर जनक बेचारा जिसलै लास्ट मौके दरंग होई गेआ, सनेहा भेजेआ। ओह् ते मेरे कन्नै चलदे चलदे उ'नेंगी अटैक होई गेआ। इ'यां सत्संग च आवा दे अस, कोई जिंदगी दा रड्डमा सतवाह् बैठे दा। ते ओह् आखन लगे, "महाराज, एह् छोड़ी आने आं।" उसलै मोटरसाइकल, स्कूटर होंदे हे, गड्डियां घट्ट होंदियां हियां। आखन लगे, "छोड़ी आने आं।" ते मास्टर आखन लगे, "नेईं, असें पैदल जाना हले।" में आखेआ, "महाराज, पैदल बड़ी दूर।" आखा दे, "नेईं शास्त्री जी, सत्संग होई जाग, चलदे चलदे सत्संग होई जाग।" दिक्खो, कि'यै लेह् बंदे। और एह् बी गल्ल बेचारे आखदे, आखदे, "शास्त्री, बड़े पाप कीते दे।" गप्पां लानियां। में आखेआ, "महाराज, बड़ी दूर ऐ मरोला आह्ला, बेही जन्ने आं।" आखन लगे, "नेईं, सत्संग करदे करदे चलगे।" पैदल आवा दे रड्डमा दा, जिसलै चिमने चक्क पुज्जे ना, ते मास्टर होरें गी चलदे अटैक होई गेआ। चलदे। अग्गें मी चला दा, मेरे कन्नै पिच्छे इ'यै कनकें दी ब्हार ऐ, इ'यै ब्हार ऐ जेह्ड़ी एह् ऐ। अग्गें अग्गें मी चला दा, पिच्छे पिच्छे। में आखेआ, महा, मास्टर जी, मी उत्थै 2-3 घैंटे चार बोली आना, हून तुस बोलो, मी सुनना थुआढ़ा। मिगी बड़ा मजा आंदा हा जिसलै ओह् गुरु ग्रंथ दियां गल्लां सनांदे हे। ते ओह् पिच्छे मेरे बोलदे जा दे, सनांदे जा दे, ओह् इ'यां श्लोक बोलदे हे ते फिर ओह्दा अर्थ करदे ते अग्गें अग्गें मी चला दा। जिसलै चिमने चक्का कोल पुज्जे ना ते मास्टर होरें गी अटैक होई गेआ, चलदे चलदे। पता ऐ इस जिंदगी दा, सत्संग सुनी। अटैक केह् होआ, यादाश्त खत्म होई गेई। ओह् चली पे जक्खा गी ते मी आई गेआ शिबू चक्का गी। में दिक्खेआ पिच्छे आवाज आ दी आवा दी। में दिक्खेआ ते अग्गें ओह् जक्खा आह्ले पासै जा दे। में फिर दौड़ेआ, महां, "मास्टर जी, केह् गल्ल? सनाया निं कि मिगी अटैक होई गेआ।" पर मिगी शक्क पेआ कि मास्टर हुंदा यादाश्त चली गेई। मी सेही होआ, महां, "मास्टर जी, जे आखो ते इत्थै गड्डी मंगवाई लैन्ने आं, थक्की गे ओ तुस।" बजुर्ग न बेचारे होई गेदे, मी ते मुड़ा खुड़ा हा। पर मेरी गप्पां उं'दे कन्नै लगदियां। रौह्ना गै अच्छे लोकें च चाहिदा। स्यानियां गल्लां करदे, मजा आंदा उं'दी गल्लें दा। ते महां, "मास्टर जी, गड्डी मंगवाई लैचे जे तुस।" आखन लगा, "हां, गड्डी मंगवा।" मिगी पता निं शास्त्री जी केह् होआ दा ऐ। में गड्डी बहादुरपुरा मंगवाई, बहादुरपुर पुज्जी गेदे हे अस पैदल। में कुसै दा तरला पाया, महां, "यार, छोड़ी आओ।" जिसलै मरोले पुज्जे ते मी बूहे च तुआरेआ ते मास्टर होर फिर अले गी चली पे। में आखेआ, "मास्टर जी, केह् गल्ल ऐ?" फिर बी फड़ेआ बांह्, महां, "केह् गल्ल ऐ?" आखन लगा, "महाराज, मेरा दमाग निं कम्म करा दा। में चलदे अटैक होई गेआ, यादाश्त खत्म होई गेई।" कोई बंदे दा भरोसा ऐ? ते मिगी पता ऐ, इ'यां ख'ल्ल आसन लाई लैना मेरे कोल, उसलै तुसेंगी पता, मिगी कोई बेह्ल थोड़ी होंदी, दिन रात कोई दुनिया सौन दिंदी। उस मेहनत दी खातर अज्ज जम्मू कश्मीर दे साधु समाज ने मिगी मन्नती दित्ती, उस मेहनत दी खातर। ते इन्न बहुत मेहनत कीती दी। ते इ'यां ख'ल्ल आसन लाई लैना ते मी आखना, महा, "महाराज, तुसें मिगी पढ़ाए दा, तुस मेरे गुरु हो।" मिगी बड़ी शर्म आंदी जिसलै तुस ख'ल्ल भुञां आसन लाई लैंदे ओ। राती बी मेरे कोल रौंह्दे हो। महाराज, ज्ञान बड़ा, बड़ा ज्ञान। ऐवें मी आखना, बड़ा ज्ञान। ते आखना, "शास्त्री जी, मैं सत्संग दे लालचा च रौंह्दा। जवानी च बड़े पाप कीते दे न, बड़े।" आपूं बेचारे। ते मिगी चेता आंदा हा कि भगवान ने आखे दा कि जेह्ड़ा बंदा प्राश्चित करी लै ना, ओह् बख्शेआ जंदा। प्राश्चित करो, अपनी गलती गी स्वीकार करो कि मेरे कोल गलतियां होई दियां। भगवान ने आखे दा, "अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, इक बारी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े, 'प्रभु, मैं पाप कीते दे न, मैं उसी बख्शी ओड़ना।'" भगवान आखदा। अस अपनी गलती गी स्वीकार गै निं करदे, जेह्दे कन्नै अस ओह् गंढ पापा दी कन्नै लेई जन्ने। पापा दी गंढां कन्नै निं लेनियां, इत्थै छोड़ी जानियां। प्राश्चित कन्नै, पश्चाताप करने कन्नै पाप खत्म होंदे। जिसलै अस प्राश्चित करगे, साढ़ा ओह् कर्म खत्म होई जाग। जे अस छपालगे ते ओह् कन्नै चली जाग। महाराज आखदे ना, "बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर।" गंढां बन्नियै निं लेनियां, गंढां इत्थै खोह्ली आनियां। अज्ज ओह् बंदे निं रेह्, किन्ने बंदे हे, अज्ज ओह् दिक्खना। पिच्छे जे मिगी कोई आखन लगा, "महाराज, पैह्ले तुस सत्संग करदे हे, इ'यां भीड़ लग्गी दी होंदी ही, इन्नी दुनिया होंदी ही, कुत्थै गेई ओह्?" में आखेआ, "अद्धे ते बेचारे मरी गे, ते जेह्ड़े अद्धे रेही गे, ओह् लंघे होई गे।" जेह्ड़े औंदे हे, कुछ बमार होई गे, कुछ चली गे। कु'न रौह्ना महाराज जी इत्थै? कोह्दे लेई ऐ एह्? रावण निं रेहा, असें कु'न रौह्न देआ? तो में उस्सै समें सना दा हा, स्यानियां गल्लां करदे हे। स्यानियां गल्लां जिसलै अस सुनगे ते अस स्याने बनगे, ते जे चत्ते बिच रौह्गे ते समां बर्बाद करगे। मिगी अजें बी चेता ऐ, एह् चारे पंजे बुड्ढे इक बारी मेरे कोल घर गे, में हले रौंह्दा। पग्गां इंदियां चिट्टियां होनियां ते बक्खरे लभदे। महां, केईं बारी में शटाला बड्ढा दा होना, मेरे कोल आनियै शटाला बड्ढन लगी पौना। घर गे ते में आखेआ, "भाई, चाह् बनाओ।" बिशन लंबड़ बोलेआ, आखन लगा, "महाराज, ना, तौबा, तौबा, चाह् निं पीनी।" अजें जींदे न, ओह् ते जींदे न अजें। में आखेआ, "महाराज जी, चाह् बनी दी, की निं पीनी?" आखन लगे, "महाराज जी, असें पलैनी जां थुआढ़ी पीनी? तुस ब्राह्मण, अस स्यानी, थुआढ़े घरा दी चाह् सानूं पचग?" हून चाह् गेई दी ही बनी, एह् निं फड़न चाह्। में आखेआ, "हून चाह् कि'यां एह् पीन, एह् खराब होई जानी।" में आखेआ, "गल्ल सुनो भाई, कुत्थै लिखे दा कि तुसें नेईं चाह् पीनी? केह्ड़े शास्त्र च लिखी दी गल्ल? लिखी दी कुतै?" एह्, "नेईं, नेईं महाराज, आखदे।" में आखेआ, "गल्ल सुनो, जे तुसें ब्राह्मण दे घरा निं चाह् पीनी ते कुसै शराबिया दे घरा पीनी? दस्सो पैह्ले मिगी।" में आखेआ, में सोचेआ चाह् बर्बाद होआ दी। में आखेआ, "तपस्वी बंदे दे घरा जरूर प्रसाद लैओ। हां, कुसै पापी बंदे दे घरा, शराब पीने आह्ले दे घरा कोई ऐसा पाप करने आह्ला बंदा, ओह्दे घरा दी मत खाओ, लेकिन जेह्ड़ा बंदा भगवान दा भजन करदा, तप करदा, ओह्दे घरा दा प्रसाद जरूर खाओ। फटोफट सारे गै गलास फड़ ले, फटोफट कप फड़ ले। की के मेरा आखने दा भाव एह् कि साढ़े शास्त्र आखदे, जेह्ड़ा बंदा भजन करदा, तप करदा, ओह्दा प्रसाद मंगियै लैओ। हां, कोई कुसै ने गंदे कम्म कीते दे न, कुसै ने पाप कीते दे न, तुसें गी पता ऐ भी एह् कमाई बेकार ऐ, ते उत्थै नेईं खाओ। आख ले, "महाराज, तुसें अक्खां खोली ओड़ी।" तो मेरा आखने दा भाव एह् है, शास्त्र गुरु ऐ, शास्त्र कोलू बड्डा गुरु कौन? भगवान ने, कृष्ण ने आखेआ, "अर्जुन, शास्त्र दी गल्ल जेह्ड़ा मन्नियै चलग, ओह्दा पाप बी पुन्न बनी जाग। और जेह्ड़ा शास्त्र कोलू उल्ट चलग, राजन हऊं संग लेखा, ओह् 99 जग करियै बी सप्प बनग।" राजा नहुस 99 जग करियै गेआ ते सप्प बनेआ। ते अजामल पापी ही, अजामल ने संतें दा लड़ फड़ेआ ते तरी तरेआ। जन्म कोलू मरण पर्यंत पाप कीते, संतें दा लड़ फड़ेआ, लास्ट मौके तरी। गणका कंजरी ही, वैश्या हा। गुरु कोल जाइयै रोई, "गुरुदेव, मैं कंजरी आं, मैं वैश्या आं। हून डर लग्गा दा, बुढ़ापा आई गेदा ऐ, जवानी ते बेकार कड्ढी ओड़ी, बुढ़ापे च डर लग्गा दा अग्गूं। ओह् जेह्ड़े माड़े कर्म कीते दे न, ओह् सामने लब्भा दे न।" गुरु ने आखेआ, "बेटी, चिंता निं कर।" जेह्ड़े संत लोक होंदे न, ओह् कुसा च अवगुण निं दिखदे, कदें कुसा दी गलती निं दिखदे। अस कुसा दी गलती दिखगे ते ओह् गलती साढ़े अंदर आई जानी। उन्नै आखेआ, "बेटी, चिंता निं कर, राम राम जपगी।" आख लेई, ओह् निं जपोंदा। गुरु मंत्र जपगी, आख लेई, ओह् बी निं जपोंदा। ते गुरु ने सोचेआ, "हून इसी कि'यां तारां? एह्दे घरा दा चाह् दा कप्प पीते दा ऐ, संत ते कुसा चाह् दा बी दुहार निं रखदे।" उस्सै मौके गुरु महाराज ने जेह्ड़ा तोता रक्खे दा हा ना, जेह्ड़ा सवेरे उट्ठियै राम राम जपदा हा, संत दा घरा दा तोता हा, राम राम जपदा हा, ओह् पिंजरे समेत तोता उस कंजरी गी देई ओड़ेआ। उन्न आखेआ, "सवेरे कल्ली रौह्नी ऐ, एह्दे कन्नै थोह्ड़ा जेहा एह्दे कोल एह्दा संग करा करेआं, तरी जागी।" संतें दी जुगती होंदी। तोता देई ओड़ेआ, तोते ने सवेरे गै 4 बजे आखना, "माता जी उठो, कहो राम राम।" 4 बजे गै तोता बोली पौंदा, "माता जी उठो, कहो राम राम। माता जी, संध्या दा समां होई गेआ, उठो, बोलो राम राम।" बस ओह् तोते कन्नै ओह् बी राम राम जपन लगी पेई। अंत समें महाराज जी, पिंजरे च तोते कोलू राम राम सुनेआ, कंजरी भगवान दे घर चली गेई। संग ऐ, संग दी गल्ल ऐ। स्याने लोकें दा संग करना, अच्छे लोकें दा। नारायण। नंद बाबा ने कादसी रक्खी ते दूए दिन पुआरनी ही। दुआ सवेला लग्गनी ही। इन्ने धड़ी केह् होआ कि नंद बाबा गी 3 बजे जाग आई। ओह् 3 बजे गै जमुना न्हान चली गे। 3 बजे जाग आई ते 3 बजे गै जमुना न्हान चली गे। हून साढ़े शास्त्रें च लिखे दा कि 12 तो 3 नदी बिच स्नान नेईं करना चाहिदा। उसलै नदी दे देवता बी जेह्ड़े आराम करा दे, दोश लग्गे। कुंभ च निं, कुंभ च निं दोश ऐ, कोई कुंभ चला दा उसलै निं ऐ। इ'यां नंद बाबा 3 बजे गै नदी न्हान चली गे जमुना, कादसी रक्खी दी ही भई सवेरे कोई जप सप करना ते बरत पुआरना, सवेला गै दुआ मुक्की जानी ही। जिसलै 3 बजे जमना न्हान गे ना, ते जेह्ड़े वरुण देवता दे दूत हन, ओह् नंद बाबा गी बन्नियै ते वरुण लोक च लेई गे, पताल च लेई गे बन्नियै। जिसलै पताल च लेई गे वरुण देवता कोल, वरुण देवता ने आखेआ, "मूर्खो, एह् ते भगवान दा पिता ऐ, जिसी तुस फड़ियै लेई आए, एह् ते तुसें गलती करी ओड़ी। पर चलो कोई निं।" वरुण देवता ने शैल नंद बाबा गी ओकड़े कपड़े पुआए जेह्ड़े पानिया बिच बी बंदा रेही सकदा। इ'यां बंदा पानिया च निं रेही सकदा, पर कुछ ऐसे गै बंदोबस्त न जेह्ड़ा बंदा साल साल, 2-2 साल पानिया च बी रेही सकदा। ओकड़े बुलट प्रूफ वस्त्र पुआए, शैल सुन्ने दे पलंगा पर बठाया नंद बाबा गी, ते सोचन लगे, "इत्थै रक्खने आं नंद बाबा गी, कृष्ण भगवान पिता अपने गी छडान औग, अस कन्नै ओह्दी पूजा करन लगे, कन्नै दर्शन करी लैगे।" नंद बाबा आखा दा, "मिगी कुत्थूं फड़ियै लेई आए तुस भाई? मिगी जान देओ, मैं बरत पुआरना ऐ। कौन ओ तुस?" उन्न आखेआ, "इस मौके पृथ्वी लोक निं ऐ, इस मौके वरुण लोक ऐ। मैं पानिया दा देवता आं। तुस 3 बजे स्नान करा दे हे, 3 बजे स्नान करने दा अधिकार निं ऐ।" उस मौके नदी बी सुत्ती दी होंदी ऐ। तुसें वरुण देवता दा अपमान कीता, बरत पुआरना ते एह् लैओ पुआरो, दुद्ध ते जलेबियां दित्तियां वरुण देवता ने, एह् लैओ बरत पुआरी लैओ तुस, पर जाना निं देना। सवेरे 4 बजे माता जशोदा उठी, लगी गौशाला च फिरन, लगी घर घर फिरन, नंद बाबा गुआची गे, नंद बाबा गुआची। लगी तुप्पन, सारे तुप्पी आई। जिसलै कुतै बी नंद बाबा नेईं लब्भे, माता जशोदा ने कन्हैया गी ठुआलेआ, कृष्ण भगवान गी ठुआलेआ, "कन्हैया उठ, तेरा पिता गुआची गेआ। सारे तुप्पी आई आं, मी नेईं लब्भा दा।" कृष्ण भगवान उठे, अक्खां मलदे मलदे आखन लगे, "माता, तू सौन ते देआ कर, केह् होआ?" आखन लगी, "तेरा पिता गुआची गेआ, मी सारे तुप्पी आई आं, राती दी तुप्पा दी आं, नेईं लब्भा, कुतै जमना न्हौन गे हे।" भगवान कृष्ण ने अक्खां बंद कीतियां, समाधि लाई, दिक्खेआ ते पिता वरुण लोक विच सुन्ने दे पलंगा पर जलेबियें दा भोग ला दा। भगवान ने आखेआ, "माता, चिंता निं कर ते रो निं, पिता सुरक्षित ऐ, पिता ठीक ऐ।" आखन लगी, "नेईं, नेईं, उ'नें बरत पुआरना।" उ'न्नै आखेआ, "मां, बरत बी पुआरी बैठे दा पिता, तू चिंता निं कर।" मी आया लेइयै। भगवान कृष्ण उस्सै मौके गे, जमना दे विच छाल मारी, वरुण लोक गे। जिसलै कृष्ण भगवान वरुण लोक विच गे ना, बड़े बड़े देवता जेह्ड़े हे, भगवान दियां आरतियां करा दे, पूजा करा दे, भगवान उप्पर फुल्लें दी बरखा करा दे। नंद बाबा पलंगा पर बेहियै दिक्खा दे, जिदे मी कन्न मरोड़ना, जिसी मी निक्खरना, जिसी मी डांटना, एड्डे एड्डे देवते बी एह्दियां आरतियां पूजा करा दे। नंद बाबा दिक्खियै हैरान होई गे। भई अस इसी समझदे कक्ख निं। निक्के निक्के ग्वाले दे कनाड़े चढ़ियै उ'नेंगी झूटे देआ दा होंदा, इत्थै भगवान बने दा। देवता, बड्डे बड्डे देवता बी एह्दे अग्गें आरतियां करा दे। नंद बाबा दिक्खियै हैरान होई गे। एह् ते भगवान ऐ, मेरा कन्हैया ते भगवान ऐ। अस ते इसी भगवान समझदे गै हैनी। भगवान गी पहचानना कोई इ'यां गल्ल ऐ महाराज? बेशक पिता हा, हून गुरु नानक दा पिता हा ते उ'न्न कोई गुरु नानक गी पहचानेआ हा? नेईं पहचानेआ। उ'न्न ते पहचानेआ नेईं, उसी ते पहचानेआ नानकी ने। गुरु नानक दी भैन नानकी ने पहचानेआ गुरु नानक गी। उ'न्न आखेआ, "पिता जी, जिसी तुस डांटा दे ओ, निक्खरा दे ओ, एह् करतार ऐ, एह् भगवान ऐ।" उ'न्न आखेआ, "भगवान कड्ढी मारेआ, सारा पैसा लटाई आया।" आखन लगा, "पिता जी, में लटाई निं आया, में ऐसी एफडी करी आया, ऐसी एफडी करी आया, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, पिता जी, थुआड़े गुरु नानक दा नाम दुनिया पर चढ़दी कला च रौह्ग। ऐसा कम्म करियै। पर नानकी पहचानी, पहचानने लेई बी कोई अक्ख चाहिदी होंदी ऐ महाराज जी। अक्खें बगैर बंदा नेईं पहचानी सकदा। नंद बाबा हैरान होई गेआ कि जिसी अस डांटने आं, निक्खरने आं, बड़े-बड़े देवता सुन्ने दे मुकटें आह्ले आरतियां करा दे, पूजा करा दे। उस्सै मौके वरुण देवता ने पूजा कीती, आरती कीती, भगवान गी आखेआ, "प्रभु, धन्न भाग मेरे कि मेरे लोक बिच थुआड़े चरण पे, मेरा लोक पवित्र होई गेआ।" भगवान ने अपने पिता गी लेआ, अपने पिता गी लेआ ते अग्गें जमुना दे कंढे पूरे ब्रजवासी कट्ठे होए। ते कृष्ण गेदा पिता गी लैन दिक्खने वास्तै। पूरे लोक कट्ठे होए दे गोकुल दे, वृंदावन दे। इन्ने धड़ी केह् होआ, भगवान अपने पिता गी लेइयै जिसलै यमुना दे बिच्चा बाहर आए, कादसी दा व्रत रक्खे दा है ना, जिसलै बाहर आए, सारे लोक "कन्हैया की जय हो, कन्हैया की जय हो।" भगवान हो, जय जयकार होआ दी ही। सारे पुच्छन, जशोदा, सारे पुच्छन लगी पे ग्वाले, "नंद बाबा गी तुस कुत्थै उठी गेदे हे?" नंद बाबा आखा दा, "छोड़ो, मी कुत्थै उठी गेदा हा, एह् सुनो, जिस कन्हैया दे जशोदा तू कन्न पुट्टनी ऐ, जिस कन्हैया गी तू सोटियें कन्नै डरानी ऐ, अज्ज दे बाद च निं डरायां, एह् भगवान ही, मी अक्खीं दिक्खी आया ही।" बड्डे बड्डे देवता बी एह्दियां आरतियां करदे न, देवी देवता बी एह्दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़े होंदे न। एह् भगवान ही, अज्ज दे बाद च निं इसी निक्खरेआं। ग्वाले बी सुना दे हे, जशोदा बी सुना दी ही। जशोदा आखन लगी, "कन्हैया, तू भगवान आ?" आखला, "मां, इ'यां करदा रौंह्दे, भगवान कैह्दा में? मी ते तेरा पुत्तर आं।" सारे ग्वाले जिन्ने हे कृष्ण कन्नै खेलदे हे, जेह्ड़े कृष्ण दे कनाड़े चढ़ी चढ़ी झूटे लैंदे हे, ओह् बी आखन लगे, "कन्हैया, तू सच्चें भगवान आ?" पिता झूठ हैनी मारदा। नंद बाबा दिक्खी आए दा हा चमत्कार, ते भाई जिन्न चमत्कार दिक्खे दा होवे, ओह् ते निं भाई पिच्छे हटदा। उन्न आखेआ, "ओह् भगवान आ, मी आखा दा।" सारे ग्वाले जेह्ड़े कृष्ण दे मित्तर हन, आखन लगे, "कन्हैया, सच्च दस्स, तू भगवान आ?" भगवान ने आखेआ, "हां, मी भगवान आं।" ते ग्वाले आखन लगे, "जे तू भगवान आ ते आपे पता लग्गी जंदा तेरे झूठा दा। जे तू भगवान आ ते दस्सां फिर अपना बैकुंठ लोक।" आखदे भगवान बैकुंठ च रौंह्दा। भगवान ने उस्सै मौके गरुड़ गी बुलाया। गरुड़ आई गेआ, बड़ी बड्डी पिच्छे ट्राली पाई दी, बड़ी बड्डी पिच्छे ट्राली पाई दी। "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" कृष्ण भगवान ने आखेआ, "एह् जिन्ने मेरे मित्र ग्वाले न, सारे इ'नेंगी बठा ते इ'नेंगी बैकुंठ दस्सी आन, मेरा लोक दस्सी आन। इ'नेंगी दस्सी आन कि मी कुत्थै रौह्ना, इत्थै ते मी लीला करन आए दा, असली मी कुत्थै रौह्ना।" ते बैकुंठ बैकुंठ ऐ, जित्थै लक्ष्मी रौंह्दी, भगवान दे भक्त प्रहलाद, ध्रुव रौंह्दे जित्थै। सारे ग्वाले गरुड़ ने ब्हाले पिट्ठी उप्पर ते लेई गेआ बैकुंठ च। जिसलै बैकुंठ च गे ते बैकुंठ च बड़ी शांति। भगतैं में भगवान दे दर्शन करा दे, मासा कोई उच्चा साह् बी निं लै। एह् अनपढ़ ग्वाले वृंदावन दी डालियें उप्पर नच्चने आह्ले, बच्छू गवां चारने आह्ले लगे उथल पुथल मचान जाइयै उत्थै बी। ग्राईं बंदे, जि'यां में जम्मू करा दा हा सतवाह्, रिहाड़ी, ते उत्थै चली गेआ कूला आह्ला मोहन, मुख्तियार दा भ्राऽ। ते महाराज जी, तुसेंगी पता, उत्थै बड़ा सोह्ना ऐवें कमरा, बैड, ओह् लग्गे दे सब कुछ, ते मोहन इ'यां लम्मा लत्तां बसाइयै ते उं'दी लाबी च लम्मे पेई गे। ठंडी लाबी होई दी एसी कन्नै। लाबी च लम्मे पेई गेआ ते जाइयै ते लाबी दे बिच गै बीड़ी इ'यां लाई ते इस दा दी करियै पीए, उं'दी लाबी बिच गै। पूरी लाबी च धुआं धुआं करी सुट्टेआ। ओह् मी जिद्धर कमरे च, ओह् मेरे कोल आया, आखन लगे, "महाराज, एह् बंदा कौन ऐ एह् जेह्ड़ा?" महां, "केह्ड़ा बंदा?" "एह् तुसें ही ऐ कोई मिलने आह्ला आए दा।" महां, "मिगी मिलने आह्ला आए दा?" में दिक्खेआ ते अग्गें मोहन इ'यां बीड़ी लाई दी ते धुएं सुट्टा दा, नक्का राहें कड्ढी कड्ढी पूरी लाबी च धूं गै धूं करी ओड़े। आखन लगे, "तुसें ही मिलने आह्ला आए दा।" महां, "ओह् इद्धर अस केह्दे वास्ते आए दा?" आखा, "मी आए दा हा जम्मू, मी सोचेआ शास्त्री महाराज सप्ताह बैठे दा ऐ, चलो कन्नै खाई पी औना ऐ।" में आखेआ, "चंगी टौर बनाई।" ओह् बेचारे करन क्रैक ते इसी परवाह बी नेईं। तो मी तां सना दा हा, उस्सै मौके जिसलै ग्वालें उथल-मुथल मचाई बैकुंठ च, इन्ने धोड़ी भगवान दे पार्षद आई गे। ओह् आखन लगे, "यार, कुत्थों आए ओ तुस? एह् ते बैकुंठ ऐ, एह् ते भगवान दा घर ऐ, इत्थै ते शांति प्रिय ऐ, इत्थै ते कोई उच्चा साह् बी निं लैंदा, हर कोई भगवान दे दर्शन करदा ऐ, तुस कुत्थों आए?" आखन लगे, "भगवान साढ़ा मित्तर ऐ, कन्हैया साढ़ा मित्तर ऐ, अस ब्रज चू आए आं, वृंदावन चू आए आं।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ, भगवान दे दर्शन करो।" आखन लगे, "इ'यै लेई शांति सानू निं चाहिदी, इ'यै लेआ भगवान सानू हैनी चाहिदा, इ'यै लेआ बैकुंठ सानू हैनी चाहिदा, सानू ते वृंदावन आह्ला कन्हैया चाहिदा, जेह्दे कन्हाड़े उप्पर अस चढ़ने आं ते जेह्ड़ा साढ़े कन्हाड़े उप्पर चढ़दा, जेह्ड़ा साढ़े कन्नै खेलदा, साढ़े कन्नै सारी दिन कट्ठे बेहियै खंदा। असें एह्कड़े चौं बाह्में आह्ले भगवान गी केह् करना? सानू ओह् द'ऊं बाह्में आह्ला कन्हैया खरा ऐ, जेह्ड़ा साढ़े कन्नै बेहियै खंदा ऐ।" उस्सै मौके आखा दे, "इत्थै निं रौह्ना असें भगवान दे घर, असें वृंदावन कन्हैया कोल जाना।" तो उस्सै मौके वापस आई, भगवान दा घर बी उ'नेंगी शैल निं लग्गा। जेह्ड़े कृष्ण दे प्रेमी ना, उ'नेंगी कृष्ण गै शैल लगदा। भगवान ने आखेआ, "दिक्खी आए?" आखन लगे, "कन्हैया, असें निं चाहिदा तेरा घर, असेंगी ते तूं चाहिदा। ते जां एह्कड़ी जमना चाहिदी, ते जां इ'यै एह्कड़ियां गवां चाहिदियां, ते जां इ'यै लेआ गोवर्धन चाहिदा, जित्थै खेलचे, कूदचे ते नंद लैचे।" गिरिराज गोवर्धन भगवान कृष्ण दा स्वरूप। एह् कृष्ण दे टैम दा, जमना कृष्ण दे टैम दा। दिक्खो, गोलोक धाम बिच जित्थै कृष्ण सच्चें रौंह्दा ऐ, उत्थै बिरजा नदी गै जमना बनी। उत्थै दा नांऽ बिरजा नदी। उत्थूं दा गै गोवर्धन जेह्ड़ा ऐ गिरिराज, एह् बी गोलोक चों आए। ते वृंदावन जिन्ना 84 कोस, एह् बी गोलोक धाम चों कृष्ण ने भेजे। ब्रज दी भूमि, जमना ते गोवर्धन, एह् उ'ऐ कृष्ण दे टैम, इ'नेंगी प्रणाम करना चाहिदा, क्योंकि इत्थै भगवान खेले दे न। सुखदेव भगवान सना दे कि राजा, कृष्ण भगवान ने इक दिन ब्रह्मा जी आए, दिक्खन धरती पर, पृथ्वी पर, भी आखदे न कृष्ण भगवान ऐ, कृष्ण भगवान ऐ, चैक करियै भला भगवान है बी ऐ कि नेईं। अड़ेआ, वेद शास्त्र जेह्दे हत्था च न, चार वेद, ओह् बी निं पहचानी सकेआ भगवान गी। भगवान इन्ना सूक्ष्म ऐ ना, इन्ना सूक्ष्म ऐ, थुआड़े कन्नै चमके दा ऐ, थुआड़े बाहर बी होऐ ते थुआड़े अंदर बी होऐ। देवता बी इसी निं पहचानी सकदे। तुस भगवान बिच इ'यां ओ जि'यां मच्छी पानिया च होंदी ना तरा दी, पर मच्छी पानियै च रेहियै बी त्रेहाई दी रौंह्दी। कबीर ने आखे दा, "पानी में मीन प्यासी।" होई सकदा कि पानियै च रेहियै मच्छी प्यासी र'वै? रौंह्दी ऐ। इ'यां गै राम दे बिच रेहियै मनुक्ख राम कोलू अलग होइयै भड़का दा, केड्डी बड्डी मूर्खता ऐ महाराज। अस राम दे बिच इ'यां जि'यां मच्छी पानियै च होंदी। अंदर बी राम, बाहर बी राम, है गै राम। राम दे सिवा कुछ नहीं। पार्वती ने इ'यै प्रश्न शिव जी अग्गें कीता हा कि भोले बाबा, इक गल्ल दस्सो कि पिछले जन्म च मी राम कथा नहीं सुनी थुआड़े कोलू, ते मिगी आत्महत्या करियै मरने पेआ ते दोबारा पार्वती बनने पेआ। जम्मन मरन नहीं मेरा मुक्केआ, मिगी आत्महत्या करने लेई, कैली कि मी कथा नहीं थुआड़े कोल सुनी। पर इस जन्म च मी जम्मना मरना कट्टना अपना, मिगी दस्सो, एह् जेह्ड़े बड़े बड़े ऋषि मुनि साधु संत राम राम जपदे न, तुस बी सारी दिन राम राम जपदे रौंह्दे ओ, एह् केह्ड़ा राम ऐ? इ'यै मिगी पता निं लग्गा ते मेरा जम्मना मरना लग्गी रेहा। एह् केह्ड़ा राम ऐ जिसी तुस जपदे ओ, जिसी बड़े बड़े ऋषि मुनि जपदे न? केह्ड़ा राम ऐ? इ'यै राम ऐ जेह्ड़ा दशरथ दे घर आया, जां कोई होर राम जपदे ओ तुस? तुस ते सतयुग दे पैह्ले बी राम राम जपा दे ओ, एह्कड़ा राम ते त्रेता युग बिच आया। तुस केह्ड़े राम गी जपदे ओ भोले बाबा? सारी दिन दिक्खेआ में थुआड़े मुंहा च राम राम, राम राम, राम राम तुस आखदे रौंह्दे ओ, पर एह्कड़ा राम ते त्रेता युग च आया। तुस ते पैह्ले बी राम राम जपदे हे। मिगी हून एह् दस्सो कि एह् जेह्ड़ा दशरथ कुमार ऐ, एह् राम बक्खरा ऐ ते ओह् राम बक्खरा ऐ जेह्ड़ा तुस जपदे ओ, जेह्ड़े ऋषि जपदे न। शंकर बाबा ने आखेआ, देवी, ऐसा प्रश्न कोई मूर्ख करदे न। देवी, जेह्ड़ा राम मी जपना, जेह्ड़ा राम ऋषि मुनि जपदे न, उ'ऐ राम समें समें पर औंदा लीला करन। जिस राम गी मैं जपना, जिस राम गी बड़े बड़े ऋषि मुनि जपदे न, उ'ऐ राम दशरथ कुमार बनियै आए दा देवी, ओह् भगवान गै आए दा। पर उसी पहचानने पौंदा। कैली देवी? कि रावण ने वरदान मंगे दा ऐ कि मेरी मौत कुसा देवी देवते हत्थें निं होवे, मेरी मौत ब्रह्मा विष्णु महेश हत्थें निं होवे, मेरी मौत सिर्फ इक मनुक्ख दे हत्थें होवे। ते जिसलै रावण दा युद्ध चला दा हा देवतें कन्नै, ते सारे देवतें गी जिसलै रावण ने जित्ती लेआ, उत्थै शिव जी दी तरसूल बी नेईं चली, ते विष्णु सुदर्शन चक्र छड्डन लगे रावण गी मारने वास्ते। आकाशवाणी होई कि विष्णु, तेरे चक्र कन्नै इन्नै निं मरना, क्योंकि इसी वरदान ऐ। इन्न मरना ई, हे विष्णु, चक्र वापस लेई लै ते मनुक्ख बन। फिर इन्न मरना ई, क्योंकि इन्न मौत गै मनुक्ख दे हत्थें मंगी। उस मौके देवी, उ'ऐ नारायण, उ'ऐ परमात्मा दशरथ कुमार राम मनुक्ख बनी आया ते रावण गी मारेआ। रावण गी मारने लेई ओह् मनुक्ख बनेआ, भिल्लनी गी तारने लेई ओह् मनुक्ख बनेआ। तां ते रावण मरदे दम धोड़ी आखदा रेहा, "एह् मनुक्ख ऐ कि भगवान? मनुक्ख ऐ कि भगवान?" अंत समें धोड़ी उसी पता नहीं लग्गा एह् भगवान ऐ कि मनुक्ख। हालांकि मंदोदरी ने इन्नी गल्ल भी आखी ओड़ी कि स्वामी, जेह्ड़ा समुंदर उप्पर पुल बन्नी बैठा खेढदे खेढदे, ओह् बंदा होई सकदा? समुंदरा पर पुल बजदे? हसदे हसदे उ'न्न पुल बन्नी ओड़ेआ समुंदरा पर। जेह्ड़ा समुंदरा पर पुल बन्नी बैठा ऐ, ओह् मनुक्ख होई सकदा? जिन बाली गी हसदे हसदे मारी ओड़ेआ, जिस बाली ने 6 म्हीने तुसें गी कैद बिच डक्की रक्खेआ हा, तुस बाली कन्नै लड़न गे हे ते बाली ने 6 म्हीने तुसें गी पिंजरे च बंद रक्खेआ हा, बानर तेरे कन्नै खेलदे हे, ते फिर जाइयै तेरे पिता ने जाइयै बाली कोलू तुगी छड़ाया हा। तेरे पिता विश्रवा मुनि ने जाइयै बाली कोलू माफी मंगी ते तुगी पिंजरे चों मुक्त कराया हा। उस बाली गी जिन्न हसदे हसदे मारी ओड़ेआ, ओह् मनुक्ख होई सकदा? जिन्न इक शिला गी नारी बनाइयै ते अपने बेकुंठ भेजी ओड़ेआ, पत्थर गी पैर लाया ते ओह् नारी बनियै बेकुंठ भेजी बैठा, ओह् मनुक्ख होई सकदा? जिसी 10,000 हाथी धनुष गी ल्हाई नेईं सकदे, उन्न खेलदे खेलदे तोड़ी ओड़ेआ, ओह् मनुक्ख होई सकदा? पार्वती, एह् मनुक्ख दे कम्म न जां परमात्मा दे कम्म न? रावण जैसे कोलू ते धनुष हिल्लेआ बी नेईं ही, रावण ते दिक्खियै नट्ठी गेआ हा। बानासुर ते दिक्खियै नट्ठी गेआ हा धनुष गी, जिदियां 1000 बाह्मां हा। ते राम ने इ'यां फुल्लां आंह्गर लेखा चुक्कियै तोड़ी ओड़ेआ, ओह् मनुक्ख होई सकदा? ओह्दे कर्म निं दस्सा दे कि ओह् भगवान ऐ? जिन्न 7 दिन चीची उंगली पर गोवर्धन चुक्की रक्खेआ, 7 दिन 7 रातां, 28 किलोमीटर प्हाड़, ओह् मनुक्ख होई सकदा? ओह् कृष्ण ऐ, भगवान। देवी, भगवान बी केईं बारी इ'नें लोकें च आनियै लीला करदा, चंद लोकें गी पहचानदा। पिछले जन्म च बी तुगी में आखेआ हा, भगवान गी प्रणाम कर, जे तू पिछले जन्म च मेरे अग्गें एह्कड़ा प्रश्न करदी ते तेरा अग्गें जन्म निं होंदा। तू मेरी गल्ल निं सुनी ते तां तुगी आत्म हत्या करने पेई ते दोबारा जन्म होया। जेह्ड़े कथा सुनदे उं'दे जन्म मरण कटोई जंदे, ओह् भगवान दे घर जंदे। जेह्ड़े कथा निं सुनदे उ'ऐ जम्मने मरने दे झरखड़ी च फिरदे रौंह्दे। एह् शिव जी आखेआ, कथा सुनने आह्ला कदें निं मरदा, मरदा ओह् जेह्ड़ा कथा नेईं सुनदा। नारायण। ब्रह्मा आए दिक्खन भई कृष्ण भगवान ऐ ते अग्गें कृष्ण केह् करा दा। इ'यां रुट्टी दे ग्राह भन्नी भन्नियै ते ग्वालें दे मुंहां च पा दा, ग्वाले कृष्ण दे मुंहां च पा दे, नचदे नचदे खा दे, खड़ोइयै खा दे। ब्रह्मा आखन लगा, "एह् भगवान कड्ढी मारेआ।" भगवान गी ते लोक पर्दा करी करी भोग लांदे, भगवान गी ते लोक घैंटियां करी करी भोग लोआंदे। हून रजत नहीं दिक्खेआ, इ'यां ग्राह करी करी अग्गें अग्गें दस्सा दा। दिक्खेआ निं? साढ़े ग्राह इ'यां कीते दे निं खा दा ते भिल्लनी दे घर मंगा दा, मिगी भुक्ख लग्गी। सुदामा दे घर मंगा दा, मिगी भुक्ख लग्गी। विदुर दे घर मंगा दा, मिगी भुक्ख लग्गी। ऐसी साढ़ी भक्ति होई ऐ। इन्ने अस मजबूत होई जाचै, अंदरा इन्ने मजबूत होई जाचै, बाह्रा दिक्खने गी इ'यां लगचै, पर अंदरा इन्ने मजबूत होई जाचै कि भगवान कन्नै साढ़ा कनैक्शन बनी जा। फिर गल्ल मुक्की। बाह्रा जि'यै ले मर्जी, बाह्रा तुस फट्टे दे कपड़ें च रवो, सैल कपड़ें च रवो, कोई फिकर नहीं। बाह्रा कन्नै कोई संबंध नहीं। जेह्ड़ी बाह्रा दी सुंदरता ओह् संसार दिखदा ऐ, अंदर दी सुंदरता मेरा भगवान दिखदा ऐ। अंदरा सुंदर बनी जा, अंदरा सैल बनी जा, सोह्ने। नारायण। ब्रह्मा ने आखेआ, भगवान कैह्दा होई सकदा जिसी एह् खड़ोइयै रुट्टी खा दा, इसी रुट्टी खाने दी गै जाच नेईं, नचदे नचदे रुट्टी खा दा, ग्वालें दे मुंहां चों कड्ढा दा, ग्वाले एह्दे मुंहां च पा दे, एह् कैह्दा भगवान आ? दुनिया पागल होई दी, इसी भगवान समझा दी। ब्रह्मा गी बी धोखा खाई गेआ, जेह्दे हत्था च चार वेद न, ओह् धोखा खाई गेआ कृष्ण गी दिक्खियै। ते अस कि'यां पहचानी लैगे महाराज जी? भगवान जेह्दे सिरा पर हत्थ रखदा, उसी गै समझ आंदी, नेईं ते नेईं। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें ब्रह्मा ने सोचेआ, चैक करना भला भगवान है कि नेईं। ब्रह्मा ने केह् कीता? कृष्ण दे ज्हारें दे स्हाबा बच्छू चोरी कीते ते गुफा च डक्की ओड़े। ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू निं लब्भा दे।" भगवान आखा दा, "तुस बेहियै रुट्टी खाओ, रुट्टी खंदे निं जंदे, मी तुप्पी आनना।" भगवान ने हत्था च देहीं भत्त फड़े दा, इक हत्था च बैंत दा सोटा, चरोआल ते ऐ हे बने दे, ग्वाले ते बने दे। कस्सा खल बंसरी, बंसरी एह् निं कि कृष्ण कोल होंदी ही, सारे ग्वालें कोल बंसरी होंदी ही। बंसरी रवाज ऐ। बंसरी कन्नै गवां सददे हे। हर ग्वाले कोल बंसरी होंदी, हर ग्वाले दे मत्थे उप्पर मोर मुकट होंदा। नारायण। उस्सा समें भगवान तुप्पन जा दे हे, जिसलै गे, पिच्छू दा ब्रह्मा ने ग्वाले बी सारे चोरी कीते ज्हारें दे स्हाबा, ते ओह् बी डक्की ओड़े। ते आपे लगदा पता भगवान ऐ कि मनुक्ख ऐ। जिसलै भगवान ने दिक्खेआ, बच्छू बी निं लब्भा दे, ग्वाले बी निं लब्भा दे, भगवान ने आखेआ, "ओहे ते ब्रह्मा मेरी परीक्षा लै दा, मेरा पुत्तर होइयै ते मेरी परीक्षा लै दा।" भगवान कृष्ण जमुना दे कंढे आए, बंसरी कड्ढी कस्सा दे विचों, मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगे। जिन्ना चिर बंसरी बजदी रेही कृष्ण दी, इन्ना चिर कृष्ण दे विचों ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू बनी गे। जिन्ने बच्छू ग्वाले हे, बंसरी दी तान कन्नै गै बनी गे। मैंटें सकैंटें च दुनिया बनाई ओड़ी भगवान। छड़े बच्छू ग्वाले थोड़े कृष्ण बनेआ, कृष्ण बच्छू बी बनी गेआ, ग्वाले बी बनी गेआ। फिर कृष्ण केह् बनी गेआ? जेह्ड़ी ग्वालें कपड़े लाए दे हे, धोतियां, ओह् बी कृष्ण गै बनी गे। जेह्ड़ी बच्छुएं दे गला च मोरकां पेदियां, ओह् बी कृष्ण गै बनी गेइयां। जेह्ड़ी बच्छुएं दे गला च घुंघरू पेदे हे, ओह् बी कृष्ण गै बनी गे। सब कुछ कृष्ण होई गे। ते फिर यार, एह् संसार गै कृष्ण ऐ, अस कुसी माड़ा आखगे? केह्ड़ा कृष्ण कोलू बाहर ऐ? तां ते तुलसीदास ने आखेआ, "सिया राम मैं सब जग जानू, करूँ हूँ प्रणाम जोरि दुख पाऊँ।" जेह्ड़ा राम मेरे अंदर ऐ, ओह् राम थुआड़े अंदर ऐ। जिस दिन ओह् राम निकली जाना, इस शरीर गी लोकें इक रात बी निं रक्खना। जिन्ना मर्जी सोह्ना होग, लोकें उस्सै मौके फूकी ओड़ना। जिन्ना मर्जी करोड़पति होग, मजा तां जे लोक रात रक्खन, रात बी निं रखदे लोक। इन्ना चिर गै इस शरीर दा मुल्ल ऐ, जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम निकली गेआ, एह् शरीर मिट्टी। तां ते आखेआ, "जिना लेई तूं पाप कमाउना, ओह् कित्थे गे न तेरे घर दे? पैर पसार के पिया बिच बेड़े, ओह् कड्डो कड्ढी न करदे। जिस तूंबे नाल देवें गुड़ती, ते उस्सा दे नाल पानी। जेड़े आए न बंदेआ मेल ओ तेरे, ओह आए न अज मकानी।" जेड़े तेरे बराती गे हे, उ'नें गै तेरे मरने पर आना। ओए ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। जय हो। हरि बोल। कद दिल अंदरों भी करया कर, कद दिल अंदरों भी करया कर। तूं मूंह च रब रब करना, कद धुर अंदरों भी करया कर, कद दिल अंदरों भी करया कर। जो बाणी दे विच लिखया है, तूं अमल ओहदे ते करया कर, तूं अमल ओहदे ते करया कर। तैनूं ढीकदियां कबरां बंदेआ। हरी बोल। हो, तैनूं ढीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थे रहना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। ओ। जय हो। मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। किन्ना सुंदर आखेआ। अज्ज तूं मिट्टी दे उप्पर चला, अज्ज मिट्टी तेरे पैरां दे ख'ल्ल ऐ, कल मिट्टी ने तुगी मलाई लैना ते मिट्टी तेरे उप्पर होनी। आहा। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। जद पता है सबने टुर जाना, फिर कैह्दे लेई रोना धोना, फिर कैह्दे लेई रोना धोना। खु'ल्ल तिन्न हत्थ तेरी थां बंदेआ। ओ। खु'ल्ल तिन्न हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, शै ने आखर मिट जाना, इत्थे रहना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। ओ। बोलो शंकर भगवान की जय। हुन ते समां भी होई गेआ, अजें कथा ते शुरू भी नहीं होई। इस मौके मन करदा कथा सनाने। तो अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े लेट गुरुदेव सिंह लंबड़दार, ओह् ते नहीं लंबड़ जेह्ड़े बेचारे सत्संग औंदे हे, हैं? हां, कुलदेव सिंह उ'ऐ ऐ ना? हां, ऐका पर बी जंदा रेहा हर 3 तरीक बेचारा। मिगी ते एह् बी निं पता कि पूरा होई गेआ। अज्ज दा लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् लंबड़दार गुलदेव सिंह तो लेट सिंधा देवी, पूरे परिवार दी तरफा, उंदी तरफा अज्ज लंगर, उंदे नां दी इक ताड़ी मारो। मैं तां सोचा दा हा 2-3 दिन दा भी लंबड़ नहीं लब्भा दा इत्थै, नेईं ते सोड़दा नहीं बेचारा, तेज बड़ा, त्रिक्खा बड़ा। ते बरत आह्लें लेई बी अज्ज प्रसाद बने दा ऐ, अज्ज कादसी ऐ, उंदे लेई फलोहार बने दा ऐ, उ'नेंगी बक्खरा फलोहार दित्ता जाग। एह् निं सोचे बरत आह्ले भी साढ़े लेई कुछ निं ऐ, ओह् बक्खरे बेही जाए, उंदे लेई बी फलोहार दा प्रसाद ऐ, जि'नें नेईं रक्खे दा उंदे लेई लंगर प्रसाद ऐ। अज्ज दा एह् सूचना हा। हून में सुनेआ कि रुक्मणी दा बनाए दे न, रुक्मणी कृष्ण उं'दा ब्याह् होना। तो रुक्मणी लक्ष्मी दा अवतार है। भगवान कृष्ण दी एह् पैह्ली पत्नी, राजे भीष्मक दी कुड़ी रुक्मणी, यज्ञ चों मिली। और रुक्मणी दा बी जन्म मां दे गर्भ च नहीं होया, लक्ष्मी ही। भगवान ने पैह्ला ब्याह् रुक्मणी कन्नै कीता। रुक्मणी दा ब्याह् इत्थै हून थुआड़े सामने होना, ओह्दे बाद च फिर आरती होनी ऐ। कल एह् कथा मुक्की जानी ऐ, कल लास्ट ऐ कथा दी। तो रुक्मणी दा ब्याह्, कड़माई जेह्ड़ी ऐ शिशुपाल कन्नै होई, ब्याही भगवान ने। शिशुपाल पिछले जन्म च रावण ऐ। रुक्मणी अपने पिता कन्नै निक्की हारी कथा सुनन जंदी। 2 मिंट दी कथा पैह्ले सुनी लैओ, फिर लेआ। रुक्मणी पैह्ले निक्की हारी ही ते अपने पिता भीष्मक कन्नै रोज भागवत कथा सुनन जंदी। उन्न कृष्ण गी दिक्खे दा नेईं, कथा सुनदी ही रोज। कथा सुनी ते कृष्ण कन्नै प्रेम होई गेआ। उन्न मना परमेश्वर मन्नी। पिता ने पुच्छेआ, "बेटी, तेरा ब्याह् करना ऐ, कुत्थै करचै?" उन्न आखेआ, "पिता जी, मी कृष्ण गी अपना पति मन्ने दा ऐ, मी ओह्दे कन्नै ब्याह् करना।" कोल भ्राऽ बैठे दा हा रुक्मी, ओह् दुष्ट हा, ओह् शिशुपाल दा दोस्त हा। उन्न आखेआ, "असें अपनी भैन ग्वाले कन्नै निं ब्याह्नी, गवां चारने आह्ले कन्नै निं ब्याह्नी, असें अपनी भैन राजे कन्नै ब्याह्नी।" ते शिशुपाल उसलै चेदी देश दा राजा हा ते रावण हा पिछले जन्म च। हून सीता जेह्ड़ी रुक्मणी सीता हा, सीता दा रावण कन्नै थोड़े ब्याह् होना, राम कन्नै होना, कृष्ण राम हा। शिशुपाल कन्नै कड़माई होई गेई, भ्राऽ ने बदोबदी रिश्ता करी ओड़ेआ। बरात घर आई गेई, सेह्रा लाइयै शिशुपाल आई गेआ, कन्नै जरासंध सपालड़ा पापी, कंस दा सौह्रा महापापी ही एह् बी। सारे पापी ते ऐ हे। पापियें दा इक बड़ा बड्डा दल हा उसलै कृष्ण दे खलाफ। एह् सारे पापी कट्ठे होई गे, भई असें कृष्ण कन्नै रुक्मणी दा ब्याह् निं होन देना। बराती बी सारे आई गे, पापी जिन्ने ऐ हे। बरात घर आई गेई, सेह्रा लाइयै शिशुपाल ब्याह्न आई गेआ। रुक्मणी ने दिक्खेआ, "मी शिशुपाल कन्नै निं ब्होना, एह् ते पापी ऐ, राक्षस ऐ, मी कृष्ण कन्नै ब्याह् करना।" हून भ्राऽ निं ही मनदे। उस्सै समें रुक्मणी ने चिट्ठी पाई द्वारका कृष्ण गी कि हे भगवान, जे तुसें मेरे कन्नै ब्याह् निं कीता ते में आत्म हत्या करियै मरी जाना। ब्राह्मण दे हत्थ चिट्ठी भेजी, टैलीफोन निं ही होंदे उ'नें दिनें, चिट्ठियां होंदियां। भगवान ने चिट्ठी पढ़ी ते कल्ले गै दौड़ां पेई गे। रुक्मणी मंदरा च पूजा करियै निकला दी ही बाहर, बरात घर बैठी दी, शिशुपाल बरात लेई आए दा, भगवान ने बाह्मां दा फड़ेआ ते रथा पर बठाई लेआ। शिशुपाल ने सेह्रा लाए दा, अपने साथियें गी आखा दा, जरासंध, सारे जिन्ने पापी ही न, आखा दा, "फड़ो इस ग्वाले गी, लाड़ी लेई आए।" ते जरासंध आखा दा, "दिक्खने गी भोला भाला लगदा ऐ, पर एह्दे हत्था च सुदर्शन चक्कर होंदा ऐ, मैंटे च सिर कट्टी ओड़दा ऐ, में निं अग्गें होना। 17 बारी एह्दे कोलू चौथा खाद्धी दी में। इ'यां भोला भाला ही लग्गा दा दिक्खने गी, निक्का जेहा लग्गा दा, पर जिन्ना खतरनाक एह् ऐ, इन्ना मी 17 बारी लड़े दा एह्दे कन्नै, 17 बारी हार खाद्धी दी एह्दे कोल। में निं अग्गें होना।" कोई डरदा अग्गें निं होआ, क्योंकि भगवान सुदर्शन चक्कर आई जंदा हा उंगली पर, सूरज आंगर लेखा, सिर कट्टी ओड़दा हा। भगवान ने लाड़ी लेई ते घर आई। शिशुपाल सेह्रा लाइयै ते घरा गी आई गेआ। बड़ी बेइज्जती होई। बरात लेइयै बंदा गेदा होवे ते लाड़ी कोई लेई आए, किन्नी बेइज्जती। शिशुपाल कृष्ण गी रोज सुत्ते दे उट्ठियै 100 गाल कढदा रोज। सुत्ते दा उठदा हा ते रोज भगवान गी 100 गाल कढदा हा, डेली, रोज। इन्नी दुश्मनी कीती उन्नै भगवान कन्नै, रोज 100 गाल कड्ढनी कि मेरी बेइज्जती होई। ओह्दा निजम बनी गेदा। भगवान ने उसी बी मुक्ति देई ओड़ी, शिशुपाल गी बी मुक्ति देई ओड़ी। तो इस करियै रुक्मणी त्यार ऐ, कृष्ण दा ब्याह होना। तो कल बाकी ब्याहें दी कथा सनागे। अज्ज भगवान ने कंस मारेआ, काली नाग नत्थेआ, कुब्जा तारी, फिर भगवान ने धेनुकासुर और सारियां लीलां करियै गोवर्धन चुक्केआ, ब्रह्मा दा मोह तोड़ेआ, इंद्र दा अभिमान तोड़ेआ। ते कल भगवान गी असें कंस मारने दे बाद च कल कृष्ण दे बाकी ब्याहें दियां कथां सनागे। पैह्ला ब्याह भगवान दा रुक्मणी कन्नै होआ, लक्ष्मी कन्नै। हुन रुक्मणी दा ते कृष्ण आवा दे न, लेई आओ तुसें ब्याह भगवान दा दिक्खना, ओह्दे बाद च फिर आरती करगे। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो त्यार होए दा, हुन तुसें ब्याह दी पार्टी खानी ऐ। कादसी अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ, तो ओह्दे बाद च ब्याह होग, पंडित जी मंत्र बोलगन, जयमाला पौग, पंडित जी वेद मंत्र बोलगन, ओह्दे बाद च फिर आरती करगे। कोई नहीं, अज्ज कादसी ऐ, तो खूब दर्शन करो भगवान दे ते माता रुक्मणी दे। ला भजन, ला भजन कोई शैल जी। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ, ਨੀ ਸਾਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ। पैह्ले। चलो। थोड़े पिच्छे पिच्छे होई जाओ, खड़े होई जाओ। पैह्ले पूजन कराओ भगवान दा। हां जी महाराज जी। मैक लेई लैओ। ओ ठैर साल ऐ, ठैर, ठैर। पैह्ले। आओ जजमान, अग्गें पूजा करो पैह्ले भगवान दी, माता लक्ष्मी दी। बोलो मंत्र पंडित जी। हां, पैह्लें चरणें आह्ली साइड जल दा सिंचन करना, तिलक लाना। ओम हरि ओम। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः स भूमिं सर्वतः स्पृत्वा यदष्टादशाङ्गुलं एवेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं उतामृतत्वस्येशानो यदन्येनातिरोहति। एतावानस्य महिमातो यस्स पूरुकः। फुल्ल लाओ, इक इक फुल्ल लाओ, कोई दक्षिणा लाओ, दक्षिणा देओ हत्थै च। ॐ हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेत आसीत्। सदाधार पृथिवीं द्यामुतेम कस्मिन् देवाय विखाविधेम। हां, उद्धर बी देओ। फिर ओह्दे बाद माला लेई लैनी, माला पुआनी। ॐ हरिः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम हितं यदायुः। तुस पुआओ, पैह्लें माला पुआओ। समझी लैओ कि तुस भगवान दे ब्याह च शामल होए दे ओ। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम हितं यदायुः। बोलिए। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ, पाप हरो देवा। देवा, स्वामी कष्ट हरो देवा। हरि का भक्ति बढ़ाओ। हरि दे से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। शिवानंद स्वामी कहत हरि हर स्वामी मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। भगवान जय जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण सुंदर वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमा लक्ष्मी नारायण।